बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मालिक तू म छॾेज ऐं जियां तुंहिंजे आसरे, सभई पाड़ू सूरजूं हिकु लहज़े मंझि लटेज, हिकु तूं मुंहुं न मटेज, ॿियो लोक मटियो त घोरियो। अस्सलामु अलैकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन, उमेद करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। खोड़ सारी दुआऊं अवां सभिनीनि जे लाइ, नेक तमन्नाऊं अवां सभिनीनि जे लाइ। आऊं अवां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जो प्रोग्राम अवां जो पंहिंजो सुबुह मेहराण ऐं साण खणी मौजूदु आहियां। हैव अ गुड मॉर्निंग। सुबुह सुबुह जो सलाम अवां सभिनीनि खे सुबुह मेहराण जे हिन मंच तां क़बूल पवे। हीउ मंच तव्हांजो पंहिंजो ऐं स्क्रीन हीअ अवां जी पंहिंजी आहे। नाज़रीन, प्रोग्राम अवां ताईं लाइव पहुचाईंदा आहियूं 10 बजे खां वठी 12 बजे ताईं जी टाइमिंग हूंदी आहे। प्रोग्राम तव्हां रेगुलर ॾिसो था ऐं अॼु बि तव्हांजूं फ़ोन कॉल्स कोशिशि कंदसि त रिसीव करे सघां। ॻाल्हि ॿोल जेका हलंदी हुजे उन जे हिसाब सां ॻाल्हि ॿोल कंदव त तमामु घणो सुठो रहंदो। खोड़ सारियूं ॻाल्हियूं कंदासीं अॼु जे प्रोग्राम में। माशाल्लाह जुमे जो ॾींहुं बि आहे। जुमे जे ॾींहं जूं बि अव्हांखे मां खोड़ सारियूं मुबारकूं ॾियणु चाहींदमि। गर्मी तमामु घणी आहे ऐं गर्मी माना ॾिसो डे बाय डे घणी थींदी वञे थी। हर ईयर एन्यूअल जेका रिपोर्ट अचे थी तव्हांखे ख़बर पवंदी हूंदी त माना हाणे हीउ जेको साल आहे अञा वधीक गरम, ईंदड़ साल अञा वधीक गरम। उनजे पोयां आख़िर कहिड़ा रीज़न्स आहिनि, उनजे पोयां छा वजह आहे, असीं छा करियूं पिया, इंडिविजुअल असांजो जेको रोल आहे पंहिंजे एनवायरमेंट में छा आहे, हीउ वायुमंडल छो भला तब्दील थींदो वञे पियो, इन बाबति अॼु जे प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। वर्ल्ड एनवायरमेंटल डे बि आहे ऐं पूरी दुनिया उनखे सेलिब्रेट करे थी ऐं ग़ालिबन 1972 खां हीउ जेको आहे सो डे सेलिब्रेट थींदो अचे पियो। बट वॉट वी आर डूइंग, असां छा कयूं पिया, असांजी कॉन्ट्रीब्यूशन छा आहे, या माना वॾा वॾा स्लोगन्स ॾिसंदा आहियूं। असांखे नेचर खे सुठो बणाइणो आहे, असांखे धरतीअ जी हिफ़ाज़त करणी आहे, असांखे ज़मीनुनि जी हिफ़ाज़त करणी आहे, असांखे पाणी पंहिंजो जेको आहे न उहो साफ़ु सुठो रखिणो आहे, वण घणा पोखणा आहिनि। पर असांजो जेको आहे न एवरी एक्शन हैव इट्स इक्वल एंड अपोज़िट रिएक्शन। त एक्शन जो रिएक्शन त उन जॻह ते ज़रूरु असांखे नज़र अचे थो। जेको असां कंदासीं त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे उनजो रिज़ल्ट असांखे ओड़ी तरह ई मिलंदो। नाज़रीन, पंहिंजे प्रोग्राम में अॼु असां एनवायरमेंट ते ॻाल्हाइण जी कोशिशि ज़रूरु कंदासीं। प्रोग्राम में नाज़रीन साथ मौजूदु आहे बैठक प्रीमियम डस्ट जो। बैठक प्रीमियम डस्ट जो मख़सूस मेलाब जेको फौरी तौर ते घाटो रंग, मज़बूत खुशबू ऐं आला मयार जो ज़ाइको फ़राहम करे थो। बैठक जी हिन स्पॉन्सरशिप सां प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था ऐं जेके आयल मुंहिंजा मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि सभिनीनि जो माशाल्लाह पंहिंजो पंहिंजो कमु आहे ऐं पंहिंजे कम में महारत रखनि था। माशाल्लाह सां सोसाइटी में उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो नालो आहे ऐं हर माण्हू जेको पंहिंजी डेडिकेशन सां उहो कमु करे थो त यकीनन उहो पंहिंजी हिकिड़ी बहितरीनु सुञाणप ठाहे थो। जनाब, प्रोग्राम में गुलाम रसूल लापन साहब मौजूदु आहिनि ऐं मुहतसिब आला हैदराबाद। माशाल्लाह उन्हनि जो प्रीवियस कम ते बि जॾहिं नज़र पवे थी पंहिंजो ख़िदमतूं बहितरीनु अंदाज़ में उन्हनि सर अंजाम ॾिनियूं आहिनि। हिन वक़्तु बि जंहिं उहिदे ते फ़ाइज़ आहिनि माशाल्लाह ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में कमु करे रहिया आहिनि। सर, तव्हांखे भली कार चऊं था। अस्सलाम वालेकुम। वॾी महिरबानी अव्हां जी, अव्हां असांखे यादि कयो। यकीनन असीं अव्हांखे पंहिंजे इदारे जी कारकर्दगी जे बारे में ॿुधाईंदासीं ऐं जेको माहौलियाती ॻाल्हि थी आहे उन जे गुफ़्तगू में बि इंशाअल्लाह पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार करे अव्हां सां हिन में गुफ़्तगू जारी रखंदासीं। जी सर, थैंक यू सो मच। तव्हां आया आहियो ऐं यकीनन तव्हांजी मौजूदगीअ में हिकिड़ो सुठो प्रोग्राम नाज़रीन ताईं पहुचाए सघंदासीं। जनाब, उनखां अलावा जेकॾहिं असां डेवलपमेंट सेक्टर जी ॻाल्हि कयूं था त जेके महिमान मौजूदु आहिनि उन्हनि जो ॾाढो बहितरीनु कमु आहे ऐं सदाईं उन्हनि जो कमु असां ॾाढो ज़बरदस्त ॾिठो आहे। अव्हां ज़रई यूनिवर्सिटी जो जेकॾहिं जिथे बि ज़िक्र ॿुधो हूंदो त ज़रूरु अव्हां इस्माइल कुंभर साहब जो ज़िक्र ॿुधो हूंदो। प्रोफेसर इस्माइल कुंभर साहब खे दिलि जी गहराई सां असीं भली कार चऊं था। सर, अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। बड़ी महिरबानी अदी तारा। सभ खां पहिरियों तई शुक्रगुज़ार आहियूं मेहरान टेलीविज़न जा जो अॼु सुबुह मेहरान में असांखे घुरायो आहे। ऐं जेका तव्हां ॻाल्हि कई त माहौलियाती तब्दीली जेका अचे पई, 50 सालनि खां जेको सो असां माहौलियाती जेको सो माहौल खे बहितर बणाइण लाइ कोशिशि करियूं पिया। तव्हां सम्झां थो त अॼु जे हवाले सां तव्हां सुठो टॉपिक सिलेक्ट कयो आहे त इन ते पाण डिस्कस करियूं त जीअं फ्यूचर में असां कीअं सिंध खे ग्रीन करे सघूं था या माहौल खे बहितर करे सघूं था। तव्हां सम्झां थो त अॼु जे टॉपिक जेको तव्हां रखियो आहे जो साईं जेका अपन सां वेठो आहे त हू पंहिंजे हवाले सां जेको माण्हुनि खे जेके मसइला आहिनि उन हवाले सां जेके शयूं जेके कुझु ॻाल्हियूं शेयर कंदो त माण्हुनि खे अवेयरनेस मिलंदी। जेके नाज़रीन वेठल आहिनि तव्हां सम्झो त उन्हनि ते जेकॾहिं नॉलेज ट्रांसफर थींदी त उहो वधीक बहितर आहे। तव्हां बिल्कुलु सही चयो, बिल्कुलु तव्हां सही चयो। कोशिशि कंदासीं त ॿिन्हिनि पासे जेको आहे निभाए सघूं ऐं प्रोग्राम सुहिणे अंदाज़ में पंहिंजे नाज़रीन ताईं पहुचाए सघूं। नाज़रीन, उनखां अलावा जुमे जो ॾींहुं बि आहे त असां वटि हिकु नात ख़्वां बि मौजूदु आहे। तहरीम आमिर असां सां गॾु मौजूदु आहे। तव्हांखे भली कार चऊं था, वेलकम चऊं था। अस्सलाम वालेकुम, कैसी हैं आप? अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह। आपसे नातिया कलाम सुनेंगे
और माशाल्लाह जुमे का दिन है। नाज़रीन चाहींदा आहियूं त जुमे जो जॾहिं प्रोग्राम असां कंडक्ट करियूं था त पोइ नात खां ज़रूरु असां विहारींदा आहियूं। अच्छा आपन साहब, असां हैदराबाद जी ॻाल्हि करियूं था ऐं मुहतसिब आला हिकिड़ो बहितरीनु इदारो आहे। मां चाहींदसि त थोरो पहिरीं जेको आहे न उनजो इंट्रोडक्शन अव्हांजे तरफ़ां हुजे। बिल्कुलु। ही इदारो 1983 में वजूद में आयो जी। उन वक़्तु हिन जूं मुख़्तलिफ़ सिंध जे हवाले सां 2 रीजनल ऑफिसूं हुयूं, हिकिड़ी कराची में हिकिड़ी सखर में। इत्तफ़ाक़न मूंखे ॿिन्हिनि जो हेड थियण जो मौक़ो मिलियो ऐं सखर जी हेड जेका ऑफिस आहे रीजनल ऑफिस उन जो बि इंचार्ज रहियुसि ऐं जेका कराची जी हुई ऐं उन जो बि इंचार्ज रहियुसि। हीअ हैदराबाद जी टी ऑफिस हुई जेका इत्तफ़ाक़ आहे त आउं हिन जो बि इंचार्ज तौरु हिन वक़्तु कमु करे रहियो आहियां। हा माशाल्लाह सां, माशाल्लाह। हिन में रुॻो सुठी ॻाल्हि अव्हांखे इहो ॿुधाईंदो वञा त पाकिस्तान में अॼोके ॾींहं ते तक़रीबन 26 ऑफिसूं आहिनि जेके थ्रू आउट पाकिस्तान कमु कनि थियूं। ऐं सिंध में असां वटि अॼु 5 रीजनल ऑफिसूं आहिनि, कराची, हैदराबाद, सखर, मीरपुर ख़ासि। रिसेंटली दिसंबर में असां लाड़काणे में बि ऑफिस इहा खोली आहे। ऐं जेको नओं मुहतसिब साहब असांजो आयो आहे, हिकिड़ी ॼाती सुञातल शख़्सियत, हुनजो पंहिंजो वॾो नालो आहे, पंहिंजो वॾो मुक़ाम आहे। पाकिस्तान लेवल ते बि उनकी सुञाणप आहे, पर ख़ासि करे सिंध जे हवाले सां बि हू तमामु आहिनि। नवीद कामरान बलोच साहब रिसेंटली जॉइन कयो आहे मार्च में एज़ ए वफ़ाक़ी मुहतसिब। ऐं उन्हनि जो विज़न आहे त हिकिड़ी रीजनल ऑफिस जेका आहे उहा नवाबशाह में बि खोली वञे, छाजे करे नवाबशाह के माण्हूअ खे ट्रेवल करिणो थो पवे, या हैदराबाद या सखर, त उनखे एतिरी ट्रेवल खां बचाइण लाइ अॻे ई गर्मीअ जे हवाले सां ॻाल्हि करे वेठा आहियो त यकीनन जेको असां वटि माण्हू दरख़्वास्त गुज़ार आहे उनखे असीं पंधु कराइण खां हमेशह लहिराईंदा आहियूं त हू उन ते एतिरो भार न पवे, उनजो ख़फ़ो न करे, उन ते ख़र्चु न पवे। ऐं असांजे ऑफिस जी जेका तमामु ख़ूबसूरत ॻाल्हि आहे उहा इहा आहे त असीं का उन में डेघ कोन था वठूं, हिकिड़ी नंढड़ी सिंपल एप्लीकेशन वठूं था ऐं उन खां शनाख़ती कार्ड वठूं था। 2 शयूं असांखे ॾिए थो। पोइ हुकूमत पाकिस्तान जो जेको बि महकमो आहे जिते उनजो कमु नथो थिए, जिते हुनखे कमकार जे हवाले सां धुतारियो वञे थो, उहो जेकॾहिं असांजे इदारे जो दरवाज़ो खड़काए थो त बसि उनखे इत्तफ़ाक़न को अहिड़ो थी सघे थो, न त आउं 100% ताणी बि चवंदुसि, जो मुंहिंजो एक्सपीरियंस तक़रीबन 5-7 साल जो इहो रहियो आहे इन खाते जे हवाले सां, त माण्हू अचे असां वटि, चाहे उनजो इलेक्ट्रिक जो मसइलो आहे, चाहे गैस जो मसइलो आहे, हुनजो शनाख़ती कार्ड नथो ठहे, पासपोर्ट नथो ठहे, कंहिं बि ऑफिस में कंहिं क़िस्म जी का शइ थिए थी। हाणे इन हवाले सां ही अव्हांजे प्रोग्राम जे हवाले सां गुज़िरियल दफ़ा अॻे चए अचणु थियो मुंहिंजो त तॾहिं बि असां कयो। अवेयरनेस जे हवाले सां असीं यूनिवर्सिटियुनि में, कॉलेजिस में, हता की स्कूलनि ताणी बि वेंदा आहियूं त माण्हुनि खे आगाही मिले। अञा ताणी खोड़ पब्लिक अहिड़ी आहे, बिलख़ुसूस असांजी बहिराड़ी वारा एतिरा आहिनि, उहे वीचारा ला इल्म आहिनि, त जॾहिं उन्हनि जो को मसइलो नथो हल थिए त पोइ जेका हिन माशरे जी हालत आहे उहो तंग थी घर वेही था रहनि या का ॿिया ज़रिया था इस्तेमालु कनि। असांजी माण्हुनि पिया आहे अव्हां जे थ्रू प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, असीं चाहींदासीं इहा त महिरबानी करे अव्हां जे तरफ़ सां माण्हुनि खे इहा आगाही ॾिनी वञे त हू कॾहिं बि हुननि खे हुकूमत पाकिस्तान जो जंहिंखे अॼु हैदराबाद में आउं हेड थो करियां, सूबाई बि मुहतसिब आहिनि, उनजो हिकिड़ो अलॻि आहे सूबे जे हवाले सां, पर आउं वफ़ाक़ ते पंहिंजे पाण खे महदूद कंदुसि। त इन में महिरबानी करे पाण असांजी अव्हां रहनुमाई बि करियो, मदद बि करियो ऐं माण्हुनि में आगाही बि ॾियो। तव्हां बिल्कुलु सही चयो, ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में तव्हां ॻाल्हायो आहे। आपन साहब, वधीक पाण डिस्कशन जारी रखंदासीं ऐं डेफिनेटली चाहींदसि त अॼुकल्ह त ऑनलाइन सिस्टम आहे, तव्हां ॻाल्हि कई त ख़ासि तौर ते बहिराड़ी जा माण्हू अॼु ॾींहं ताईं बि अवेयर न आहिनि, छा तरीक़ेकार आहे, कीअं उन्हनि ते कमु करे सघिजे थो, छो त अवेयरनेस जो जेको आहे न हमेशह हिकिड़ी जॻह ख़ाली रहे थी त उहो कमु करणु ॾाढो ज़रूरी हूंदो आहे। अच्छा कुंवर साहब, तव्हां मौजूदु आहियो, वर्ल्ड एनवायरमेंटल डे सेलिब्रेट कयो वञे पियो पूरी दुनिया में,
ऐं असां क्लीन एंड ग्रीन एंड सो मैनी असां वटि जेको आहे न स्लोगन्स अची था वञनि, ॿुधंदा था अचूं था, पर उहो शायदि कम में अञा कोताही आहे। तंहिंजे करे असां जेको आहे न अॼु भोॻियूं पिया उहे जेको आहे सो दुनिया जा मुहज़िब मुल्क उन्हनि ते नज़र पवे थी, उन्हनि जो असरु वरी असां जहिड़नि मुल्कनि ते बि पवे थो। छा चवणु चाहींदव? वॾी महिरबानी। आउं सम्झां थो त पहिरीं त अॼु जेके नाज़रीन वेठल आहिनि इन्हनि खे त अंडरस्टैंड करणु खपे त सिंध जा या पाकिस्तान जा दुनिया जा माहौलियाती मसइला कहिड़ा आहिनि। जी। ऐं जॾहिं असां माहौलियाती मसइलनि खे सम्झंदासीं त पोइ असांखे ख़बर पवंदी त इन जे लाइ असांखे छा करणु खपे। ऐं अॼु खां जेको त 50 सालनि खां मथे जो अरसो जेका तव्हां ॻाल्हि कई त 1972 में अक़वाम मुतहिदा जे तरफ़ां जेको सो माना इहो महसूसु कयो वियो त दुनिया में माहौलियाती मसइला अॻिते मुस्तक़बिल में वधंदा त छो न जेको त असां ई माहौलियात जे हवाले सां को अहिड़ो ॾींहुं रखूं। पोइ उन अक़वाम मुतहिदा जी जेका था गॾियल असेंबली जेका हुई उन इजलास में 5 जून ते हिकिड़ो ॾींहुं मुक़ररु कयो त हर साल दुनिया में तक़रीबन 150 खां वधीक जेके मुल्क आहिनि उहे माहौलियाती ॾींहुं मल्हाईंदा। अहिड़े नमूने 1973 में पहिरियों जेको सो माहौलियाती आलमी ॾींहुं मल्हायो वियो ऐं उन ॾींहं जो जेको सो थेमेटिक हर साल जा वरी थेमेटिक एरिया रखिया वेंदा आहिनि। त उन में जेको थेमेटिक जेको कॉन्सेप्ट हो त माना हिकु धरती माना हिकिड़ी धरती आहे, वन अर्थ आहे, उन ते फोकस करिणो आहे। जेकर धरती हूंदी त माण्हू जो सर्वाइवल हूंदो, इंसान ज़ात खां अलावा जेको फाना फिलोरा आहे या जेको सो ही जंगली जीवत आहे या ॿियो जेको कुझु आहे सॼो उन ते धरती ते आहे। त 1973 खां वठी हिन साल ताईं माना असांजा 50 साल खां मथे गुज़री विया आहिनि। ऐं असां हमेशह हर साल जेको सो नओं अक़वाम मुतहिदा तरफ़ां दुनिया जे मुल्कनि खे जेको सो माना इहो चयो वेंदो आहे त तव्हां हिन थीम ते जेको सो तव्हां ॾींहुं मल्हायो। त हाणे तव्हां ॾिसो त 1973 वरी 2000 में मिलेनियम डेवलपमेंट गोल जो कॉन्सेप्ट डेवलप थियो त उन में 2000 खां वठी 2015 ताईं त बाबा जेके से हे गोल आहिनि इन्हनि गोलनि खे अचीव करिणो आहे जेके अक़वाम मुतहिदा जा आहिनि। ऐं उन में हर मुल्क सिग्नेटरी हो, उन में इलाही शयूं हुयूं। त वरी 2015 खां पोइ वरी 2030 ताईं हिकिड़ा सस्टेनेबल डेवलपमेंट गोल रखिया विया, पाइदार तरक़ी वारा जेके हदफ़। त उन में माना गुरबत घटाइण खां वठी जेको सो माहौल खे बहितर बनाइण, बहितर पाणी ऐं प्लस क्लाइमेट एक्शन 17 गोल रखिया विया ऐं उन जा 159 जेके से टारगेट या इंडिकेटर्स रखिया विया। त इन हवाले सां तव्हांखे पाण माहौलियात जे हवाले सां ॻाल्हि कंदासीं त हिन वक़्तु जेको हिन साल जेको दुनिया में जेको ॾींहुं मल्हायो पियो त हाणे क्लाइमेट एक्शन त हीअ जेका क्लाइमेट चेंज थी आहे उन ते एक्शन कयो वञे। त माहौलियात जे हवाले सां पाण ॾिसूं त हिकिड़ो त असां वटि जेको सो इंडस्ट्रियल पॉल्यूशन जेका सनती जेका गदलाइण आहे जेका फिज़ा खे माहौलियाती जेको त माना फिज़ा खे गदिलो बि करे हिकिड़ो त उहो वॾो इशू आहे। ऐं हींअर बि जेके रिपोर्टूं अचनि पियूं त पार्ट्स पर मिलियन जेके हवा में पर्टिकुलर गदलाइण फिज़ाई गदलाइण जा जेके अक़वाम मुतहिदा जा जेके उसूल आहिनि उन खां मथे आहिनि। अहिड़े नमूने वरी जेको सो पाण खे डर्टी एनर्जी माना जेके फासल फ्यूल जंहिंमें कोयलो गैस ऐं आयल त उन्हनि ते उन जो जेको सो कार्बन जेको इमिशन्स थिए थो। ऐं जेका तव्हां ॻाल्हि कई तमामु वॾी इंपॉर्टेंट ॻाल्हि कई त पाकिस्तान जो 1% खां घटि जेको सो माना कार्बन इमिशन्स में जेको सो आहे छो दुनिया में जेके तरक़ी याफ़्ता मुल्क जेके आहिनि उन्हनि जो असरु असां ते पवे थो, ग़रीब मुल्कनि ते पवे थो। ग़रीब मुल्कनि खां वरी पोइ उन्हनि ग़रीब मुल्कनि में वरी ग़रीब माण्हुनि ते वधीक पवे सभिनी थो। त माहौलियाती मसइलनि में हिकिड़ो इंडस्ट्रियल पॉल्यूशन जेका माहौलियाती जेका माना जेका सनती गदलाइण आहे, पाणी वारी गदलाइण आहे म्यूनिसिपल वेस्ट जे हवाले सां, उन खां पोइ डिफॉरेस्टेशन। तव्हां ॾिसो त कंहिं बि मुल्क जी जेका सा माना जेकॾहिं इकोसिस्टम खे बहितर करिणो आहे माहौलियाती इकोलॉजी खे त 25% जेको ॿेला हुजणु लाज़मी आहे। ऐं पाकिस्तान में उहो 5% खां घटि आहे, सिंध में उहो 3% खां बि घटि आहे ॿेलो। ऐं जेके असांजा फॉरेस्ट हुआ रिवराइन फॉरेस्ट जेके हुआ या जेके मैंग्रूव्स जा जेके कोस्टल जेका साहेली ॿेला तिमर जा ॿेला हुआ त उहो डेटोरेट थींदा पंहिंजो उन ते असां कमु न कयो आहे। हिकिड़ो इहो ॿियो जेको सो माना टियों जेको मूं तव्हांखे ॿुधायो फासल फ्यूल जो, चोथों जेको सो पॉपुलेशन ग्रोथ। त हीअ जेका आबादी जो जेको वधियल दॿा आहे उन में जेके इंसानी जेके सरगर्मियूं थियनि थियूं जीअं प्लास्टिक जो जेको सो वेस्ट तमामु असीं घणो पिया करियूं ऐं उन खां पोइ जेको वणनि जी कटाई खे अञा जारी कंदा पिया अचूं, जेके थोरा घणा बचा आहिनि उनखे तबाह कंदा पिया अचूं। ऐं उन खां पोइ ॿिया जेके इंटरनेट जेके तमामु घणा इशूज़ आहिनि। हाणे हीअ थिया माहौलियाती मसइला। त वरी पाण ईंदासीं जेका दुनिया चवे थी त माना हाणे पाइदार तरक़ी जा हदफ़ आहिनि। 13 नंबर जेको सो मक़सदु जेको आहे उन में क्लाइमेट एक्शन। ऐं अॼु जेको सो माना थीम बि इहो रखियो आहे त हाणे अमल जो वक़्तु आहे त हीअ जेको मौसम आहे मौसम ऐं मौसमी तब्दीली उहो वरी अलॻि कॉन्सेप्ट आहे। मौसम माना अॼु जेका हिते बरसाति पई पंजाब में बि जेको वटि साॻी टेम्परेचर या हिन कमरे खां जेको ॿाहिरि जेको हिन वटि टेम्परेचर आहे असीं हुनखे चवंदा अॼु जो मौसम हीअ अॼु वेदर ई आहे। पर हिन मौसम में जेको सो माना बरसातनि में जेके से घटि वधायूं थियनि तक़रीबन 15, 20, 25 सालनि में
गर्मी जो दर्जो जेको सो माना उन में जेका असां माना घटि वधाई थिए माना घटि पोइ वधीक पोइ माना उन में जेका तब्दीलियूं अचनि थियूं त अहिड़े नमूने जेको सो माना ग्लेशियर मेल्ट थियनि था ऐं अहिड़े नमूने ॿियूं जेके शयूं थियनि थियूं त इहो माना असां हुनखे चवंदा त हीअ मौसमी तब्दीली आहे त माना इंसानु हाणे हिन वक़्तु तव्हां ॾिठो त असां हिन अहिड़ी मौसम में वेठा आहियूं जून जी मौसम आहे ऐं जून जो महीनो लॻो पियो आहे ऐं गर्मी जी मौसम आहे पर सिंध तमामु घणो जेको सो तव्हां ॾिसो त 50 खां बि माना लाड़काणो आहे या जेको सो तव्हांजो शहदाद कोट आहे इवन नवाबशाह आहे या दादू आहे ऐं हैदराबाद में वेठा आहियूं त बि गर्मी जो जेको सो दर्जो आहे माना 40 खां अबोव लॻो पियो आहे त महसूसु माण्हू खे 45 46 47 थो थिए जेकॾहिं अपर सिंध में माण्हू मथे वेठल आहिनि त उन्हनि खे अञा वधीक थो थिए त ओवरऑल पाकिस्तान में मौसमी तब्दीलियुनि जो जेको सो माना कॉन्सेप्ट में गर्मियुनि जो पद वधियो आहे ऐं दुनिया में बि पाकिस्तान जेको मौसमी तब्दीलियुनि जे हवाले सां जेके ॾिठो वञे त जेके 10 जेके अहम मुल्क आहिनि उन में माना ख़तरनाक सिचुएशन में आहे त माना वर्स्ट क्लाइमेट जेको सो माना कंट्री आहे क्लाइमेट चेंज जे हवाले सां त हाणे मौसमी तब्दीलियुनि जे हवाले सां जेके इहे शयूं थियूं आहिनि त जेका अॼु जेको क्लाइमेट एक्शन जी जेका ॻाल्हि करियो था त आउं सम्झां थो त पाण खे हाणे धरती जेका आहे उहा असांजी जेका सा मिल्कियत न आहे धरती असांजी अमानत असांजे मुस्तक़बिल जी अमानत आहे हाणे इन मुस्तक़बिल जेको असांजो उनखे कीअं असां साफ़ हवा ॾियूं साफ़ पाणी ॾियूं ऐं सिहतमंद माहौल ॾियूं त हाणे हिन वक़्तु जेका सिचुएशन इहा पई थी आहे त सिंध जे कॉन्टेक्स्ट में जेकॾहिं पाण ॾिसंदासीं जी पाकिस्तान जूं एग्रो इकोलॉजिकल ज़ोन्स माहौलियाती ज़ोन्स आहिनि त अहिड़े नमूने वरी सिंध जूं बि एग्रो इकोलॉजिकल ज़ोन्स आहिनि पंहिंजो हिकिड़ो साहिल आहे माना तक़रीबन 300 खां 350 किलोमीटर जो साहिल आहे वरी 60 to 62% असांजो जेको सो माना बारानी इलाइक़ो आहे जेके रेगिस्तानी इलाइक़ो चऊं था या एरिड ज़ोन चऊं था उन में थर बि अचे थो अचड़ो थर बि अचे थो नारा बि अचे थो काछो बि अचे थो कोस्तान बि अचे थो ऐं वरी ॿी हिकिड़ी प्लेन लैंड आहे ज़मीन आहे जेके जंहिंमां दरिया गुज़री अहिड़े नमूने असां वटि तक़रीबन 17 खारियूं आहिनि खारियूं जेके असीं चऊं क्रीक्स या छाड़ियूं त अॻु में जेके दरियाई वेकिरा उन्हनि खारियुनि या छाड़ियुनि जे ज़रिए जेको सो माना सिधो समुंड में वेंदा हुआ त हिकिड़ो दरिया अची असांजो बचो आहे उन में पाणी जो जेको सो माना पाणी जो वॾो बहिरान आहे पाणी जो वॾो बहिरान जे करे जेको सो तव्हां जेको हिन वक़्तु बि सिंध जा आबादगार जेके जॾहिं असांजो खाद खुराक जो जेको वसीलो मेन ज़रियो जेको आहे त उहो माना उहो मुतासिर पियो थिए त क्लाइमेट चेंज न सिर्फ़ु इंसान ते असरु करे थी ऐं गॾोगॾु जानदार ते असरु करे थी या जेके से चौपाई माल ते असरु करे थी पर गॾोगॾु खाद खुराक जे हवाले सां जेको मेन जेको असांजो ज़रियो जेको खाद खुराक जो आहे उन अनाज वारा फसल आहिनि उन ते बि असरु करे थी हीट वेव जेकॾहिं घणियूं हलनि थियूं त फसलनि ते असरु थिए थो साईं पाण ज़मीनदार आहे वॾो ऐं बहितरीनु साईं उन ते ॻाल्हाए सघे थो त अहिड़े नमूने जेके से ॿियूं जेके एक्टिविटीज़ जेके सरगर्मियूं आहिनि त असां जेको कार्बन एमिशन्स जी ॻाल्हि था करियूं त अॼु खां 15 साल अॻु में पाकिस्तान जेको सो माना 0.3% जेको सो माना 0.3% कार्बन एमिशन्स में हो त हाणे उहो अची नज़दीक 0.9% ते पहुतो आहे त हाणे असां उन ई में फासिल फ्यूल या जेका कार्बन एमिशन असांजो दर्जो वधे पियो ऐं फॉरेस्ट जेको रिवराइन फॉरेस्ट आहिनि ऐं उहे असांजा तमामु ख़तमु थी चुका आहिनि उन्हनि जे करे उन जे हवाले सां वधीक पाण ॻाल्हाईंदासीं उहा ई ॻाल्हि त हर माण्हू जेको आहे न उहो पंहिंजे पंहिंजे तरफ़ खां छा उनजो इनपुट आहे पंहिंजे एनवायरमेंट में ऐं एॾियूं जेकी फास्ट ई तब्दीलियूं असांखे नज़र अचनि पियूं हिकिड़ो सालियानी रिपोर्ट बि पढ़ो त तव्हांखे ख़बर पवंदी आहे त मथे साल अञा वधीक गर्मी पवंदी त हुनजे लाइ छा उपाउ आहिनि हुन ते बि पाण ॻाल्हाईंदासीं आपन साहिबु ॻाल्हि ॾाढी ज़बरदस्त अंदाज़ में कुंबर साहिबु रखी आहे प्रोग्राम में अच्छा अव्हां सम्झो था त 10-15 साल पहिरियां जेकॾहिं तव्हां जून जुलाई खे यादि कयो था त गर्मियूं कुझु घटि हूंदियूं हुयूं हाणे माना असां वॾनि खां ईअं ई ॿुधंदा आहियूं त अहिड़ियूं गर्मियूं त बाबा असां ॾिठियूं ई कोन्हनि खे मुझो नंढपण इतफ़ाक़ सां हैदराबाद में गुज़रियो आहे मुंहिंजी तइलीम जो सिलसिलो हैदराबाद में मूं सेंट बोनावेंचर में 1957 में शुरूआत कई KG स्कूल खां पोइ वरी सब्सिक्वेंटली आउं वियुसि कराची उते थियो उहा हैदराबाद कान्हे जीअं असांजो इस्माइल साहिबु चए थो त आहे ऐं उहे हैदराबाद जो हवाऊं जेके सॼे पाकिस्तान में मशहूरु हूंदियूं हुयूं असीं जॾहिं बि विया आहियूं त उहे चवंदा त भई अव्हां खे जेकॾहिं हाणे माण्हुनि रुख अख़्तियार कयो आहे पोइ कोहमरी बि वञनि था नारान कागान बि वञनि था पर उन ज़माने जा माण्हू जेके शायदि हाणे असांजी एज ब्रैकेट वारा अव्हांखे मिलंदा उहे चवंदा त असीं त इंजॉय करणु हैदराबाद वेंदा हुआसीं ऐं हैदराबाद में ई इहो सिलसिलो हो हीउ हैदराबाद जो उहो शहरु आहे जिते मंघ हूंदा हुआ ऐं मंघनि जे शहर में आउं पाण हिकिड़े अहिड़े तबिके सां तालुक़ु रखां थो बुनियादी तरीक़े सां काश्तकार आहियां जीअं इस्माइल साहिबु फरमायो ऐं उन ते बि थोरी रोशनी विझंदुसि पर पहिरीं हुन ॻाल्हि खे मुकमल करियां मुंहिंजे पंहिंजे नानाणनि जो घर बि
भाई खान चाड़ीअ ते हो अच्छा उन ज़माने में इलेक्ट्रिक जी ही जेका अवांजी आहे इहो कंसेप्ट कोन हो कॉन्सेप्ट न हुयो असीं पंहिंजे स्कूल खां पोइ अचूं था पंहिंजे जी वीकेंड ते पंहिंजे नानाणनि जे घर में ऐं मूंखे यादि आहे त उहो मंग जी हवा आहे जंहिंजे हेठां असीं सुम्हूं था ऐं उहा ॾींहं जे 2 बजे अरे वाह। एॾी थधी हवा आहे सही। जंहिंजो अॼोके ॾींहं ते केरु यकीन बि कोन कंदो ऐं उनजो तसवर बि नथो थी सघे सही। हक़ीक़त आहे उनजो तसवर बि नथो थी सघे पर हाणे हक़ीक़त आहे त मौसम में तब्दीली बे इंतिहा वॾी तब्दीली अची वई आहे बिल्कुलु ऐं इस्माइल साहब बिल्कुलु उन ते सही रोशनी विधी त ख़ासि करे अव्हांजी ॿेलनि जी कटाई जेका आहे उन अव्हांखे तमामु घणो नुक़सानु पहुचायो आहे मूं चयो त आउं बुनियादी तरीक़े सां काश्तकार आहियां जी हा पोइ मूं CS करे नौकिरी में अची वियुसि हलियो हा माशाल्लाह सां जी पर मुंहिंजो अॼु बि ज़रिए माश जेको आहे उहो पंहिंजी खेती बाड़ी आहे माशाल्लाह। काश्तकारी आहे साईं चयो ऐं पाण उनजो विक्टिम बि आहियां इन लिहाज़ खां त असां गुज़िश्ता चंद सालनि खां तक़रीबन कॉटन क्रॉप वण जो फ़सुलु छॾे ॾिनो आहे इन जे करे त एतिरी गर्मी हुन में पए थी जो जेॾी महिल गोगड़ो अचे थो त हू बाक़ाइदे छाणो थिए थो छणी थो वञे हलियो त हू आबादकार हुनखे सस्टेन नथो करे सघे सही ऐं मूंखे इतफ़ाक़ थियो अलाह वॾो महिरबानी रहियो आहे मूं ते माशाल्लाह ऐं डायरेक्टर जनरल एग्रीकल्चर एक्सटेंशन बि रहियो आहियां जी हा जी ऐं मैनेजिंग डायरेक्टर सीड कॉर्पोरेशन में रहियो आहियां ऐं रुॻो उहो दौरु थो ॾिसां 80s वारो ऐं वरी आउं जेॾी महिल ही 2026 ऐं 27 वारो ऐं 25 वारो दौरु थो ॾिसां तव्हां यकीन करियो शायदि मूंखे पाण सम्झ में नथो अचे त ईंदड़ जेको टाइम ईंदो हुन में छा थींदो माण्हू कीअं सर्वाइव कंदो कीअं सस्टेन कंदो ऐं असांजी नस्ल जेका आहे ख़ासि करे पुठियां आहे उहा हुन में छा कंदी ऐं इन्हनि हालात खे हू कीअं मुंहुं ॾेई सघंदी सही पिया चओ बे इंतिहा अॻियां हिकिड़ो ॾुखियो वक़्तु पियो ॾिसणु अचे जंहिंजो तदारक सभिनी खे करिणो पवंदो असांजो आम माण्हू हुन में हूंदो असांजी सिविल सोसाइटी हुन में हूंदी असांजा हुक्मरान हुन में हूंदा बिल्कुलु असांजी गवर्नमेंट जी जेका आहे उन में गवर्नमेंट खे पंहिंजो इनपुट विझणो पवंदो बिल्कुलु तॾहिं इन्हनि शयुनि खे जेको आहे कुझु सर्वाइव करे सघिबो न त इहा बे इंतिहा अहिड़ियूं मुश्किलातूं आहिनि जो इन में माण्हू अॻियां हली बे इंतिहा पछताए तव्हां बिल्कुलु सही पिया चओ छो त इहो नुक़सानु सिर्फ़ु हिकु इंसान ज़ात खे कोन आहे उन ई तरह धरती खे आहे हर जीवत खे आहे पाणी तव्हां ॾिसो असां जेको आहे सो दरिया जी कंधीअ ते रहंदड़ माण्हू जेके आहियूं उन्हनि खे बि हिन वक़्तु सिर्फ़ु वारी ई नसीबु थिए थी पाणी तव्हांखे सुठो नसीबु नथो थिए वधीक ॻाल्हि ॿोल खे जारी रखंदासीं वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो नाज़रीन सो पहिरियों असां ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था प्रोग्राम में साथ मौजूदु आहे बैठक प्रीमियम डस्ट जो ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी ऐं हिकु मज़बूत भरपूर ज़ाइको पेश करे थी काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह मेहरान नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में प्रोग्राम ॾाढे सुहिणे अंदाज़ सां तव्हां ताईं पहुची रहियो आहे ऐं प्रोग्राम में साथ में मौजूदु आहे बैठक प्रीमियम डस्ट जो ख़ुशबू जो मतिलबु ई आहे गॾिजाणियूं बैठकूं ऐं हिकु सची बैठक लाइ अहिड़ी चांहि ज़रूरी आहे जेका उनजी पंहिंजाइप सां हम आहंग हुजे प्रोग्राम की तरफ अॻियां वधूं था आपन साहब मौजूद आहिनि प्रोग्राम में ऐं इस्माइल साहब असांजे प्रोग्राम में मौजूद आहिनि कुंवर साहब थोरो मां पुछणु चाहींदमि हिन वक़्त जा जेके चैलेंजिस आहिनि उहे कहिड़ा चैलेंजिस आहिनि छा सम्झो था असांजे पूरे माहौल खे माहौल में हिन वक़्तु जेको चैलेंजिस जेको मेन जेको धरती जे सर्वाइवल जे लाइ हा असांखे माना सर्वाइवल लाइ हिकिड़ो त पाणी खपे हिकिड़ी धरती जेकॾहिं हूंदी त बहितर आहे पहिरीं त धरती खपे हाणे धरती सॼी इकाला जी मुतासिर थी आहे हुनजी बायोडाइवर्सिटी मुतासिर थी हाणे बायोडाइवर्सिटी छा आहे हिकिड़ी गूनागून जीवत आहे जंहिंमें असीं सभु इंटरेक्ट करियूं था त तव्हां ॾिसो त अॼु खां 20-25 साल अॻु में या 30 साल अॻु जी ॻाल्हि आहे त असां वटि हिकिड़ा जेके से माना मुख़्तलिफ़ जेके से तोतनि जूं जिन्सूं हुयूं ऐं अहिड़े नमूने मुख़्तलिफ़ जेके से माना कबरूं हुयूं ऐं जेके से मीनाऊं हुयूं या झिरकियूं हुयूं या जेके बि परनि चरंदो आहे उहे माना असांजा ख़तमु थी विया आहिनि ॿिए नंबर ते तव्हांजो जेको वाइल्ड लाइफ में झंगली जीवत जेका हूंदी हुई उहा असांजी तमामु घणा लुदड़ा ऐं ॿियूं इलाही शयूं हुयूं ऐं तव्हां केतिरा केतिरा जीअं नाला वठंदा हिते माना सॼो लिस्ट वॾी आहे ठीकु आहे उहे असांजा ख़तमु थींदा पिया वञनि उहे ख़तमु थी चुका आहिनि ऐं अहिड़े नमूने कुदरत जो हिकिड़ी साइकिल आहे लाइफ खे ख़तमु कंदी आहे साईं खे ख़बर आहे
त ज़रायत में माना मुख़्तलिफ़ क़िस्म जूं जेके से माना बीमारियूं ऐं प्लस जेको सो माना मर्दनि अटैक कयो आहे। अॻ में इहो हूंदो त हर मर्द जॾहिं ईंदो हो त कुदरत जी हिकिड़ी साइकिल हूंदी हुई त बम्बोरियूं हूंदियूं हुयूं या ॿियूं शयूं हूंदियूं त उहो कुदरत जी साइकिल में लाइफ खे ख़तमु कंदी हुई। ठीकु आहे, हाणे असां हुन ते वरी ज़रई दवाउनि जो इस्तेमालु कयूं था त नतीजो थियो आहे त असां ज़रई दवाउनि त फसलनि खे त बचायो, पर उन सां गॾु उहो ज़रई दवाउनि जो एतिरो असरु जेको ज़मीन ते पियो, ज़मीन ख़राबु थी, ज़मीन सां गॾु वरी पाणी ॾिनोसीं त उहो जेको जड़ में वियो ऐं उते वरी जेको असांजो दोस्त जेको असांजा कीअं या दोस्त जेके असांजा जीत हुआ उहे मुतासिर थिया। जॾहिं मुतासिर थिया त तितर जेके उन असांजी जू में या ॿाटे ॿड़ हूंदा हुआ उहे उन्हनि जो खाधो खुराक उहे वरी केवड़ियूं माकोड़ियूं उन्हनि खाधो त उहे असांजा ख़तमु थी विया। त असां लाइफ खे ख़तमु करे छॾियो आहे। जेका कुदरत जी जेका हिकिड़ो सॼो नेचर आहे, हिकिड़ो माना नेचर सां असां चुनात कई आहे। ॿियो जेको इशू जेको वॾो आहे पाणी जो, ऐं तव्हां ॾिसो त सिंध जूं जेके माना 17 जेके छाड़ूं हुयूं जेके असीं कारियूं चऊं या असां क्रीक्स चऊं त असांजी पुराण जो वहिकिरो हो, हाकड़े जो वहिकिरो हो, सुहिणी दरिया जो वहिकिरो हो, अहिड़े इंडस जो हाणे हिकिड़ो वहिकिरो आहे। सिर्फ़ु 2 क्रीक्स अलाइव आहिनि, ज़िंदा आहिनि, ॿियूं सभु जेके असांजूं क्रीक्स जेके अलाइव न आहिनि, बरसाति में ज़िंदा रहनि थियूं। 2 टियों जेको असांजो मसइलो जेको बेताश आहे माना गदलाहण आहे, जेका फिज़ा में गदलाहण आहे। तव्हां ॾिसो त असां तमामु घणो ॿारींदा आहियूं बायोमास, एग्रीकल्चर बायोमास खे, त उन सां माहौल गदो थो थिए। अहिड़े नमूने कोल जी जेका एनर्जी जेका असां यूज़ करियूं पिया उन मां न सिर्फ़ु कोल पर इन सां गॾु ॿियूं माना जेके ॿारण वारा जेके माना आयल निकिरे थो उन मां जेको थो बाहि निकिरे थी या गैस निकिरे थी या उन सां गॾोगॾु जेको ॿी जेका एनर्जी जेका असां ख़र्च करियूं था ऐं जेका फासिल फ्यूल मां निकिरे थी उहो हुन माहौल खे ख़राबु करे रही आहे। ऐं उन खां पोइ जेको सो माना जेका चौथी जेका शइ जेका असांखे जेका मूंखे नज़र अचे पई त जेका इंडस डेल्टा असांजी जेका असां माना इंडस जेको दरिया जो पाणी डेल्टा में न वञण जे करे लैंड डिग्रेडेशन थी रही आहे। उहो कीअं थी रही आहे त माना समुंड पाईंदो पियो अचे। जेका गवर्नमेंट जा अंग खरनि त उहो माना मूं अॼु खां 2 साल अॻु में पढ़िया हुआ त 4.2 मिलियन माना 42 लख एकड़ जेका ज़मीन, पहिरीं 22 लख हुई, पोइ 42 लख उहे माना जेका समुंड पाए वियो आहे। त उन में केतिरियूं ऐं हींअर कुझु हफ़्तो खनि अॻु में कोस्टल में वियसि त केटी बंदर ऐं शाह बंदर ऐं जाती वारे पासे उते मूंखे ॿुधायो त केतिरियूं यूनियन काउंसिलूं जेके से माना उहे गाइब थी वियूं आहिनि धरती तां। त हाणे उन सां वरी छा थियो आहे त जॾहिं माहौलियाती तब्दीलियूं आयूं आहिनि ऐं प्लस पाणी जी खोट थी आहे, हीअ गुनागुन जीवत ख़तमु थी आहे, त नतीजो इहो गुरबत में इज़ाफ़ो आयो आहे। पावर्टी रेस थी आहे, गुरबत वधी आहे। ऐं उन खां पोइ असांजो जेको ॿियो जेको वॾो इशू आहे जेका साईं वॾी ॻाल्हि इंडिकेशन कई त असां जेको सो हद खां वधीक असांजा जेके वण उकार हुआ, हिकिड़ा त ॿेला हुआ, ॿियो वरी सोशल फॉरेस्ट्री हूंदी हुई त माना ज़मीननि ते वण लॻल हूंदा हुआ। प्लस जेके बारानी इलाइक़ा इवन साहेली इलाइक़ा हुआ उते ख़बर जेके चऊं या ॼार जो वण चऊं तमामु घणो हूंदो हो, मैंग्रोव जा वण। हाणे उहो त माना ॾिसण जे लाइ रेयर उहो उन लाइ वरी उनजी एतिरी कटाई ऐं माफ़ियाऊं उन जे पोयां लॻियूं आहिनि। माफ़ियाऊं ईअं लॻियूं आहिनि त कुझु जेके से माना मुख़्तलिफ़ मुल्कनि जा माण्हू हिते जे माण्हुनि खे इस्तेमालु करे उहे ॾंदण तौरु उनखे खणी वेंदा आहिनि। हाणे साहेली पट्टी में इब्राहिम हैदरी खां वठी लठ बस्ती खां वठी केटी बंदर खां असांजो खारो छाण खां पोइ वरी कड़मलक या कोठी या 0 पॉइंट बदीन खां भुगड़ा मेमण खां असीं सिधो वेंदासीं थर में अली बंदर वटां। त इन सॼे बेल्ट में तमामु घणियूं ॼारियूं हूंदियूं हुयूं, ख़बर जा वण हूंदा हुआ जेके असीं टुथबुश ट्री बि चवंदा आहियूं। ठीकु आहे, त उन में वरी जेकॾहिं असां थर खां जे कस खां वेंदासीं उते बि ॼारियूं तव्हांखे घणियूं नज़र ईंदियूं। त हाणे ॼारियुनि जो वण एतिरो माना मज़बूत आहे जेकॾहिं बरसातूं या तूफ़ान अचनि थियूं त उन में हू पंहिंजो पाण खे माण्हुनि खे बचाईंदा। ॿार उन में ॼारियुनि में लुॾंदा हुआ ऐं ॼारियुनि जो पेरूं जेके से माना उहो मेडिसिनल प्लांट आहे। उनजा पेरूं जेकॾहिं उन तहक़ीक़ जेका मूं पढ़ी थर में त जिन ॿारनि में हेमोग्लोबिन घटि हुई ऐं हिकिड़नि ॿारनि में हेमोग्लोबिन वधीक हुई, पोइ जिन ॿारनि पेरूं वधीक पिया खाधा जेके उन्हनि में रत जा जेके माना ॻाढ़ा चोथा वधीक हुआ। त ऐं सम्झो त उन जो ॿियो उन खां पोइ ॿेरूं जेको ॼार आहे उन जा मुख़्तलिफ़ जेके पार्ट्स आहिनि उहे जेके से माना दवाउनि तौरु इस्तेमालु थींदा आहिनि जेके माण्हू यूज़ कंदा आहिनि हिकमत तौरु। त आउं सम्झां थो त हिकिड़ो असांजो जेके वण न सिर्फ़ु ॼार पर अहिड़ा कई असांजे वणनि जा नसल उहे नायाब थींदा पिया वञनि। ठीकु आहे, उन लाइ असां वटि का मिटिगेशन प्लान न आहे, उन वटि एडाप्टेशन असां वटि हिकिड़ो प्लान न आहे। अहिड़े नमूने असां वटि असांजो जेको बिहेवियर आहे माना जेको असीं बीइंग अ सिविल सोसाइटी रिप्रेज़ेंटेटिव या बीइंग अ रिस्पॉन्सिबल सिटीज़न, असांजो बिहेवियर आहे त पाणी बोतल जा चवंदासीं त बाबा पाणी मटके जा थान में असांखे पाणी हूंदो हो, साफ़ु पाणी। ऐं अॼु खां 25 साल अॻु में जॾहिं को वॾो माण्हू ईंदो हो की इलेक्शन में मल्हाईंदो त असां नंढड़ा हूंदा हुआसीं ॾिसंदा हुआसीं 30-40 साल अॻु में हीअ पाणी वारी बोतल पियो पीए। त हाणे असां उहो पाणी वारी बोतल त हाणे हर घर में थी वई आहे, छो जो जर जो पाणी सिंध जो 85%
85% पाणी तव्हांजो जर जो अनफिट आहे फॉर ह्यूमन कंजम्पशन त ग़रीब माण्हू वीचारो जेको पाणी पीए थो त उन सां बीमारियूं वधनि थियूं वाटर बॉर्न डिजीज़ त हिकिड़ो पाणी जो वॾो इशू आहे जर जो पाणी असांजो ख़राबु थी चुको आहे ऐं अहिड़े नमूने जर बि असांजो बेताश आहे असांजा जेके आबादगार ॿाहिरि आहिनि प्लस मिठे खे ऐं खारे जेको जर वारे पाणी खे मिक्स करे ज़मीननि खे ॾियनि था किथे किथे वीचारनि माण्हुनि खे इहा बि ख़बर कोन्हे त ज़मीन जी जेका सिहत आहे उहा उन जी टेस्ट कराए उन खां पोइ उन में ग़िज़ाई गुज़ा विझूं त नतीजो इहो थो थिए त उहो जेको सो माना उहा ज़मीन जी जेका सिहत आहे उहा बि मुतासिर थिए पई कॾहिं डपु पियो थिए त कॾहिं ज़मीन जेकॾहिं सुंड थी वई ऐं का फसल न ॾींदी त पोइ असांजो सर्वाइवल कीअं रहंदो ॿी जेका तव्हांखे नई जेका ॻाल्हि ॿुधायां त असां वटि जेका ज़मीन आहे प्रोडक्टिव लैंड जेके चवंदा जेका पैदावार ॾींदड़ ज़मीन उन ते बेताशा असांजूं स्कीमूं ठाहियूं पियूं वञनि तव्हां ॾिसो त हैदराबाद खां वठी तव्हां रुगो मीरपुर ख़ासि ते हलंदो त 50 खां वधीक रुगो हाउसिंग स्कीम्स आहिनि अहिड़े नमूने हर ज़िले में तव्हां ॾिसंदो टंडो आदम हुजे नवाबशाह हुजे बदीन हुजे शिकारपुर हुजे जेकमाबाद हुजे जेके शहर एक्सपांड पिया कनि पॉपुलेशन ग्रोथ जेका वधे पई त उहो जेका असांजी प्राइवेट लैंड आहे जिते कंहिं वक़्त में अंब हूंदा हुआ या कंहिं वक़्त में असांजी आबादी थींदी हुई त हाणे हिकिड़ी पॉपुलेशन जो अंग वधे पियो रिसोर्सिस असांजा साॻी आहिनि त नतीजनि में असीं फ्यूचर असांजो मुस्तक़बिल केॾांहुं पियो वञे त अहिड़े नमूने असांजो जेको सो पाणी जेका प्लास्टिक जो यूज़ आहे बोतलनि जो त समुंड में जे किनारे में तक़रीबन जेके मूं रिपोर्ट में पढ़ी त अलाए केतिरा जेका मिलियन टन जेको वेस्ट जेको आहे समुंड में वञे थो माइक्रो प्लास्टिक जो त हाणे हीउ जेको पाणी असांखे जेको मिले बि थो न जेको जेका पाणी पीअण जे लाइ इहो बि फिट न आहे छो जो जेके अॼु कंपनियूं पंहिंजा दुकान खोले वेठियूं आहिनि त तव्हां ॾिठो त कुझु वक़्तु अॻु में कुझु हिते माण्हू मुज़ाहिरा कया हुआ इन जे मलीर नदी ते त मलीर जो जेको जर जो पाणी तमामु सुठो आहे उते कंपनियुनि वारनि पंहिंजा वॾा जेके माना स्टॉल लॻाए छॾिया आहिनि त बाबा पाणी जर जो कढी असीं हुनखे मिनरल तौरु कुझु शयूं एड करे असीं मार्केट करियूं त अहिड़े नमूने मल्टीपल इशूज़ आहिनि त हिकिड़ो त माहौलियाती इशूज़ आहिनि उन सां गॾोगॾु वरी गुरबत जा इशूज़ आहिनि उन सां वरी खाध खुराक जा इशूज़ लिंक आहिनि उन सां गॾु वरी साफ़ पाणी जा वरी उन सां गॾु बीमारियुनि जा ऐं उन सां गॾु वरी रोज़गार जा जॾहिं पाणी न हूंदो जॾहिं माण्हू माइग्रेट कंदा शहरनि ॾांहुं भॼंदा ॿहिराणियूं असांजूं ख़तमु थी रहियूं आहिनि ऐं हींअर हफ़्तो खनि अॻु में मूं कोस्टल जो सॼो जाइज़ो वरितो मूं चयो माण्हू वण छो था विकिणनि ऐं माण्हू वण वढनि छो था त सची ॿुधायां त कुझु माण्हू चयो साईं हाणे मच्छी ते हींअर पाबंदी लॻी पई आहे जून जुलाई ऐं असां वटि पाणी आई कोन्हे दरियाई पाणी कोन्हे ऐं 2 शाखूं हिकिड़ी टंगो माइनर ॿी शेर खां माइनर में 3 महीननि खां 4 महीननि खां पाणी ई कोन्हे चई असां मजबूरनि हीउ पाणी जेको सो जेको पाण पियूं था ज़मीन वारो इहो जानवरनि खे पीअनि था हिकिड़ो त जानवरनि में बीमारियूं आहिनि ॿियो असां में आहिनि टियों हाणे रोज़गार जा जॾहिं ज़रिया ख़तमु थिया आहिनि त असीं वण वठंदा आहियूं वण वठे ऐं उहो मार्केट कंदा आहियूं चई पहिरीं असीं पंहिंजी बुख त ख़तमु करियूं न माहौलियात असांजे लाइ पोइ शइ आहे त हाणे असांखे अंडरस्टैंड करिणो पवंदो त असां केॾांहुं पिया वञूं ऐं स्टेट इज़ रेस्पॉन्सिबल त उहो स्टेट ऐं ॿियो डेवलपमेंट सेक्टर जूं जेके ऑर्गेनाइज़ेशन आहिनि उन्हनि खे रेस्पॉन्सिबल करिणो पवंदो अच्छा हिते हिकिड़ो सवाल ज़रूरु कंदसि चाहींदसि त हिनखे थोरो शॉर्टली तव्हां बयानु कजो असां वॾा सेमिनार्स कॉन्फ्रेंसिस वॾनि होटल्स में थींदे ॾिसंदा आहियूं ऐं आम माण्हू उन खां तमामु घणो परे रहे थो ऐं ग्राउंड रियलिटीज़ तव्हां ॾिसो वञी करे उन्हनि माण्हुनि सां मिलो त उहे सिर्फ़ु पंहिंजी बुख मिटाइण जे लाइ उहे वण बि कटीनि था पहिरीं बाबा असांजी बुख त मिटिजे पोइ असां माहौल खे तरजीह ॾींदासीं सो छा था सम्झो त हिन जो हल छा आहे एक्चुअल ॾिसो न डेवलपमेंट सेक्टर में हिकिड़ा मख़सूस जेके से माना जेके INGO आहिनि या डोनर एजेंसियूं आहिनि उहे चवंदियूं आहिनि बाबा हीउ प्रोजेक्ट तव्हां हलायो उहो प्रोजेक्ट हिकिड़ो टाइम बार हूंदो आहे 2 सालनि जो हूंदो आहे साल जो उन जूं हिकिड़ियूं हूंदियूं आहिनि त बाबा हाणे हीउ वण लॻारायो हीउ वॾनि होटल में हुते ॻोठनि में सेमिनार करायो हीउ वरी शहरनि में वॾे होटल में सेमिनार करायो उन खां पोइ उनजो फॉलोअप न आहे जॾहिं प्रोजेक्ट जी हिकिड़ी लाइफ आहे 2 साल 3 साल उन खां पोइ तव्हां फॉलोअप न कंदो त पोइ प्रोजेक्ट ख़तमु थी वियो त इन जो इम्पैक्ट जेको आहे ट्रिकल डाउन हेठे माण्हू ते नथो थिए जेका तव्हां ॻाल्हि कई त असां वॾनि होटलनि में सेमिनार त करायूं था इहा तव्हांजी 100% हक़ीक़त आहे पर आम माण्हू जी ज़िंदगी खे कीअं बहितर बनाइणु खपे उन लाइ असांखे जेको नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी आहे या ही प्रोमोशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी आहे छो जो क्लाइमेट चेंज जी जेका पॉलिसी जेका ठही आहे नेशनल क्लाइमेट चेंज पॉलिसी या सिंध जी जेका क्लाइमेट चेंज पॉलिसी आहे उन में इहो चयो त बाबा हाणे हीअ जहिड़ो हेॾियूं वॾियूं तबाहियूं अचनि पियूं त इन खे मिनिमाइज़ करण लाइ घटाइण लाइ नेशनल डिज़ास्टर मैनेजमेंट अथॉरिटी तव्हांखे सपोर्ट बि कंदी डिज़ास्टर में ऐं गॾोगॾु हिकिड़ियूं कमेटियूं ठाहियो जेके यूनियन काउंसिल ते हुजनि तहलके काउंसिल ते हुजनि ऐं ज़िले काउंसिल ते हुजनि त जीअं उहे कमेटियूं इफेक्टिव रहनि ऐं माण्हुनि खे जेका तव्हां ॻाल्हि था करो त माण्हुनि खे सुजागी ॾियनि त बाबा हीअ आफ़तूं आहिनि त कीअं पंहिंजो पाण खे बचाए जी हा जी ज़बरदस्त ॾाढे सुहिणे नमूने सां कुंवर साहब
तव्हां एक्सप्लेन कयो आहे। अच्छा अपन साहब तव्हांजी तरफ़ अॻियां वधंदसि ऐं चाहींदसि त आम माण्हू जा जेके मसइला आहिनि उहे आम माण्हू उन्हनि खे इंश्योर कीअं थो करे ऐं असांजो जेको इदारो आहे उहो उन्हनि खे कीअं ॾिसे थो, केतिरे टाइम में उहो एप्लीकेशन जेको आहे उन ते हक़ीक़त में कमु थिए थो। मां चाहींदसि त हिन हवाले सां तव्हां ॻाल्हायो। मूंखे उन खां अॻे 2 मिंट रुॻो आउं वठंदुसि त जेको इस्माइल साहिबु 2 शयूं चयूं। जी प्लीज़। असां वारो जेको एज ब्रैकेट ग्रुप आहे उन खे पहिरों जी ख़बर आहे, बाक़ी पोइ नस्ल खे असां जेके पहिरों जी ख़बर बि कान्हे ऐं उन जी अफ़ादियत जी का ख़बर कान्हे। असां पाण उहे पहिरों खाधा, असां त वरी रगो सिर्फ़ु उहे पिक्चर्स ई ॾिठियूं आहिनि न। जी त असां इहा बदकिस्मती आहे। हिकिड़ी जेका मेन असां इस्माइल साहिबु ॻाल्हि कई त हिकिड़ी उहे शयूं हुयूं जेके बिल्कुलु फ्री ऑफ कॉस्ट मिलंदियूं हुयूं। राइट नाउ अॼोके ॾींहुं अवांजी हालत इहा आहे त असीं इंजेक्शन्स हणायूं था त बाबा हिन जो ब्लड वध रहा आहे, हीउ सिलसिलो थिए। असांजो हिकु कॉमन शइ आहे बाबा जेकॾहिं का असांजे घर में पंहिंजी का ख़वातीन आहे ऐं पोइ हुनजी प्रेगनेंसी आहे त बाबा छा त रत घटि थी वियो त फलाणी इंजेक्शन हणायोसि, हीअ हणायोसि। हीअ असीं मुंहिंजी पंहिंजी ज़ाती मुंहिंजी पंहिंजी पैदाश ॿहिराड़ी जी आहे। मुंहिंजी माउ कॾहिं कोन ॾिठो शहर। हाणे इहा ॻाल्हि कंहिंखे सम्झ में कान ईंदी केरु हिन ते एतबार कोन कंदो, पर इहा हक़ीक़त असीं चऊं था त असां उहे शयूं एतिरियूं छॾे विया आहियूं हलिया जेका तमामु बदकिस्मती आहे। बिल्कुलु। ॿी इस्माइल साहिबु जेका जीवत वारी ॻाल्हि कई उनजो बि इतफ़ाक़ सां पाण विटनेस आहियां। हू त जेके असां जूं इहे हूंदियूं, हीअ जेको अवां पेस्टिसाइड वारो जेको असांजे फिल्म गले में लॻी वई आहे इन असांखे हिकिड़े पासे त असांजी जेका इनकम आहे उहा सॼी उन पेस्टिसाइड वारे पासे हली वई आहे जेको अॻे नेचर असांखे प्रोवाइड कंदो, क़बरुनि जी शेप में, वटनि जी शेप में, जीतनि जी शेप में। अॼु नेचर असांखे प्रोवाइड कंदो। हाणे उन सॻे ते असांजो जेको बि पैसो आहे इहो पैसो असांजो पेस्टिसाइड कंपनी सो कॉल्ड जेके आहिनि उहे बेसिकली खणी था वञनि। इन में टी शइ जेका आउं एड करियां, इस्माइल साहिबु यकीनन उन ते ताईद कंदो त ही पेस्टिसाइड सिर्फ़ु हिते क्रॉप्स ते न अवां ह्यूमन बींग्स ते अफेक्ट कनि था। छो जो ॿियनि सभिनी खे छॾे ॾियो, साओ मिर्च एतिरो कड़ो आहे जंहिंजी का हद कान्हे, पर बदकिस्मती सां एज़ ए काश्तकार आउं पाण उन ते स्प्रे थो करियां। मूंखे चवंदा बाबा हिन में कीड़ो आहे, हिन जो हीउ जहान कोन थींदो, हीउ फसल खाइजी वेंदो, हीउ थी वेंदो, ॿियो थी वेंदो। एज़ द रिज़ल्ट उन ते ई वेही असीं शइ था करियूं। हाणे उहा जेको आहे आम अपर सिंध में हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु हले थो, मुंहिंजो तालुक़ इतफ़ाक़ सां आउं पाण बेसिकली हाला जो आहियां। जी हा जी हा। पर मुंहिंजी मतिलबु शादी अपर सिंध मां थियल आहे, तंहिं करे मूंखे लकीली ॿई शयूं मिलियूं आहिनि। ॿई शयूं अपर सिंध माण्हू जेको आहे सारी पोखे थो त उहो चए थो अदा तूं ज़हर वठी आयो जेको हिन में विझणो आहे पाण खे, यानी सारीअ में उनखे पाडान खे उहो पाडान उनखे न आहे नथो चए, ज़हर चए थो, पर हुनखे ज़हर चए थो। यानी वी नो इट की असीं जेको क्रॉप ठाहियूं पिया सारी जेका ठाही असीं खणी ईंदासीं ऐं इन खे असीं थ्रेशिंग करे अल्टीमेटली इन जो चांवर ठाहे माण्हू खे जेको खारायूं था उन्हनि जो इनपुट जेको आहे उनजी हेठां जड़ में जेको आहे उहो ज़हर पियल आहे। 2002 में जॾहिं आउं डायरेक्टर जनरल एग्रीकल्चर एक्सटेंशन हुउसि त उन ज़माने में असां हिकिड़ो सेमिनार कयो। असांजो ख़ैर मोहम्मद जूणे जो साहिबु तंहिं वक़्तु वज़ीर ज़राअत हो, बूरबन में हिकिड़ो थियो। उते हिकिड़ी स्टडी आई असांजे साम्हूं ऐं उन स्टडी कंहिं हद ताणी ख़ैर मोहम्मद साहिबु इतफ़ाक़ सां असांजो वज़ीर बि रहियो, पर असांजो हिकिड़ो ज़मीनदार भाउ बि हो। असां कंहिं हद ताणी साॻे ज़िले सां तालुक़ बि रखूं था वेठा, त उते वरी थोरो फ्रैंक थी माण्हू अञा वधीक ॻाल्हाए पियो सघियो, डिस्कस करे पियो सघियो। उन स्टडीअ ॿुधायो त जेके कॉटन पिकर्स आहिनि, असां कॉटन पिकर्स जो जेॾीमहिल ब्लड टेस्ट कयो वरितो त ख़बर पई त हुननि जे जेको पेस्टिसाइड अवां हुन ते स्प्रे कयो आहे कॉटन ते, उन जो इम्पैक्ट हुननि जे ब्लड ताणी वियो आहे। यानी अवां ॿहिराड़ी जे माण्हू सां एॾो ज़ुल्म कयो आहे जंहिंजी का इंतिहा कान्हे। साईं चए थो त उहा हिकिड़ी तरफ़ अवां त उहो शहरनि में वधाए ज़मीनूं जेके आहिनि सभु पासे खणी आया आहियो, कोशिशि करे आया। ॿिए पासे जेको आहे ऐं कंहिं हद ताणी वर्ल्ड बैंक जूं रिपोर्टूं मूंखां वधीक शायदि इस्माइल साहिब जी स्टडी बि आहे ऐं को सिलसिलो आहे, अव्हांखे ॿुधाईंदा त शायदि सिंध में बे इंतिहा गुरबत आहे ऐं अव्हांजे ॿहिराड़ी में एतिरी गुरबत आहे जंहिंजो शायदि तस्करो नथो करे सघे। इहे अव्हां जूं रियल हक़ीक़तूं आहिनि। हाणे जेका साईं हिकिड़ी ॻाल्हि कई उन में आउं सिर्फ़ु हिकिड़ी शइ कंदुसि, मूंखे इतफ़ाक़ थियो आहे त सरकारी नौकिरी करण जो 17 ग्रेड खां वठी करे 22 ग्रेड ताणी मूं यकीन मुख़्तलिफ़ हुकूमतुनि में
डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट में मूं नौकरी कई एज ए DCO टंडो मोहम्मद हाँ खान, माशाल्लाह माशाल्लाह। सूबाई हुकूमत में नौकरी कई एज ए प्रोविंशियल सेक्रेटरी सोशल वेलफेयर, फेडरल गवर्नमेंट में नौकरी कई एज ए फेडरल सेक्रेटरी हेल्थ। तंहिं करे मूंखे उहो हिकिड़ो पंहिंजो इंडिविजुअली वास्ट एक्सपीरियंस थियो। बेसिकली हिकिड़ी शइ आहे जेका यकीनन हर माण्हूअ खे बि सम्झणी पवंदी, सिविल सोसाइटी खे सम्झणी पवंदी, उहा आहे ऐं उन ते कमु बि करिणो पवंदो। सिर्फ़ु उन ते मतिलबु आहे वेलफेयर स्टेट, सही सही ॻाल्हि आहे। उनखे पंहिंजो रोल पैदा करिणो पवंदो। असां पंहिंजी क्रिकेट जी इनिंग खेॾे छॾी आहे। हाँ बिल्कुल। असां तंहिंखे हाणे सम्झूं था त उहा जेका आहे असांजा ॿिया जेके नौजवान अचणा आहिनि, कोशिशि आहे इहे सेमिनार्स यकीनन हिकिड़ी आउटरीच करे ॿुधाइनि था। असां सवेरे मूंखे ॿुधायो त असीं वञूं था पाण माण्हुनि वटि हली त अव्हांजा मसइला आहिनि, पर अव्हीं पंहिंजे मसइलनि लाइ महिरबानी करे घरनि में न वेहो। हुकूमत यकीनन हिकिड़ो के इदारा अव्हांजे लाइ अहिड़ा खोलिया आहिनि जिन ते अव्हां ते थिए। अव्हां सवेरे ॻाल्हि कई, शायदि मूं हुनखे मिस कयो। असीं एप्लीकेशन कोन, असां वटि 4-5 तरीक़ा आहिनि। मोबाइल ऐप जे थ्रू अचो, असां वटि ऑनलाइन अचो, असां वटि अचो, अव्हां यकीनन असां वटां मायूस न थींदो। को माण्हू अचे, ॾाढो ॾुखियो आहे लफ़्ज़ चैलेंज करणु, त चैलेंज करणु ॾाढी आहे, पर आउं यकीनन उन सां बहस करण लाइ तयारु आहियां, मुबाहिज़ो करण लाइ तयारु आहियां त तूं वफ़ाक़ी महसिब जी कहिड़ी ऑफिस में वियो हुई ऐं उतां तूं मायूस थी आयो हुई त असांखे उहो ॿुधाए। छाजे करे इहा तमामु एॾी शइ आहे। ऐं आउं बरमला चवंदो आहियां त मूं तक़रीबन को पंहिंजी नौकिरी में 34 पोस्टिंग्स कयूं आहिनि, जंहिंमें डिस्ट्रिक्ट जूं पोस्टूं आहिनि, मुख़्तलिफ़ रजिस्ट्रार जूं पोस्टूं आहिनि, हेड रहियो आहियां। पर आउं अॼु बि चवंदो आहियां जेतिरो मूं इंजॉय कयो, जेतिरो आउं रिलैक्स रहियुसि, जेतिरो मूंखे सुकून मिलियो वफ़ाक़ी महसिब जी नौकिरीअ में, एतिरो मूंखे कॾहिं कोन मिलियो। ज़बरदस्त ज़बरदस्त आहे। तमामु सुठो, तमामु सुहिणे अंदाज़ सां तव्हां ब्रीफ कयो आहे। वधीक प्रोग्राम कंटिन्यू कयूं था, पर वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। सुनाज़ीन, पहिरियां मां ब्रेक जी तरफ़ अॻियां वधंदसि। प्रोग्राम में साथ मौजूदु आहे बैठक प्रीमियम डस्ट जो। बैठक प्रीमियम डस्ट जो मखसूस मेलाब जेको फौरी तौर ते घाटो रंग, मज़बूत खुशबू ऐं आला मयार जो ज़ाइको फ़राहम करे थो। ॾिसंदा रहिजो सुबुह मेहराण। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भली कार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहराण में। ऐं अॼु जुमे जो ॾींहुं बि आहे। मां पहिरीं बि अनाउंस कयो त असां नातिया कलाम बि शामिलु कंदासीं। सो असां वटि नात ख़्वान मौजूदु आहिनि। नाले मिठो मैसर साहिबु हिन वक़्तु असांखे पाण जॉइन कयो अथनि। तव्हांखे भली कार चऊं था। अस्सलाम वालेकुम, ख़ुशि आहियो? माशाल्लाह माशाल्लाह। असां नातिया कलाम ॿुधंदासीं अॼु प्रोग्राम में। ऐं नाज़रीन, साथ मौजूदु आहे बैठक प्रीमियम डस्ट जो। बैठक प्रीमियम डस्ट जो मखसूस मेलाब जेको फौरी तौर ते घाटो रंग, मज़बूत खुशबू ऐं आला मयार जो ज़ाइको फ़राहम करे थो। सो हिन स्पॉन्सरशिप सां प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था। प्रोग्राम माशाल्लाह सां हिन वक़्तु ताईं सुठो डिस्कशन थियो आहे ऐं सुठी नॉलेज तव्हां ताईं पहुती आहे। कोशिशि बि कंदा आहियूं त प्रोग्राम यूज़फुल हुजे। ऐं हिन वक़्तु तहरीम असां सां गॾु मौजूदु आहे। तहरीम, आपसे नाते कलाम सुनेंगे जी, बिस्मिल्लाह कीजिए। जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह तेरे सदके में आका सारे जहां को दीन मिला बेदीनों ने कलमा पढ़ा ला इलाहा इल्लल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह सिमत नबी बू जहल गया आका से उसने ये कहा गर हो नबी बतलाओ जरा
मेरी मुट्ठी में है क्या। सिमत नबी बू जहल गया, आका से उसने ये कहा, गर हो नबी बतलाओ जरा, मेरी मुट्ठी में है क्या। आका का फरमान हुआ और फजले रहमान हुआ, मुट्ठी से कंकर बोला, ला इलाहा इल्लल्लाह, हस्बी रब्बी जल्लल्लाह, माफी कल्बी गैरुल्लाह, नूर मोहम्मद सल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह। अपनी बहन से बोले उमर, ये तो बता क्या करती थी, मेरे आने से पहले क्या छुप के पढ़ती थी। अपनी बहन से बोले उमर, ये तो बता क्या करती थी, मेरे आने से पहले क्या छुप के पढ़ती थी। बहन ने जब कुरान पढ़ा, सुन के कलाम पाक खुदा, दिल ये उमर का बोल उठा, ला इलाहा इल्लल्लाह। माशाल्लाह माशाल्लाह, इलाही इलाही सुठो आवाज़ तहरीन जो। नाले मिठा मैसर साहब, तव्हां खां नातिया कलाम ॿुधंदासीं। जी बिस्मिल्लाह कयो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। क्या बात मदीने की है, क्या बात मदीने की, ये दुनिया खाती है खैरात मदीने की, ये दुनिया खाती है खैरात मदीने की। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अज मदीने जा मुनारा याद प्या, अज मदीने जा मुनारा याद प्या, सहनो ऐसा ई सुहारा याद प्या, सहनो ऐसा ई सुहारा याद प्या, अज मदीने जा मुनारा याद प्या, अज मदीने जा मुनारा याद प्या। पंहिंजा पाड़े जा मुखां विसरी वया, पंहिंजा पाड़े जा
मुखां विसरी वया जॾ पुनल जे पाड़े वारा याद पिया जॾ पुनल जे पाड़े वारा याद पिया अॼु मदीने जा मुनारा याद पिया ऐं ही कबूतर ही पखी हितड़े ॾिसी ही कबूतर ही पखी हितड़े ॾिसी पाक पाले हर प्यारा याद पिया पाक पाले हर प्यारा याद पिया अॼु मदीने जा मुनारा याद पिया सहन ऐं साईं सुहारा याद पिया ऐं ओद जे भरसाण भाउन सां कयम ओद जे भरसाण भाउन सां कयम से कचहरियूं से नज़ारा याद पिया से कचहरियूं से नज़ारा याद पिया अॼु मदीने जा मुनारा याद पिया ऐं हरम में काॾऊं वञा अरबन चयो हरम में काॾऊं वञा अरबन चयो ताल हाज़ा फी इशारा याद पिया ताल हाज़ा फी इशारा याद पिया अॼु मदीने जा मुनारा याद पिया ऐं खारिकूं ठेड़ीअ जूं खाई छा कंदा हे खारिकूं ठेड़ीअ जूं खाई छा कंदा जन खे ओॾहूं जा छुहारा याद पिया जन खे ओॾहूं जा छुहारा याद पिया अॼु मदीने जा मुनारा याद पिया ऐं कोन आ काथे महेसर को मज़ो कोन आ काथे महेसर को मज़ो सब सुठा माण्हू मोचारा याद पिया सब सुठा माण्हू मोचारा याद पिया अॼु मदीने जा मुनारा याद पिया सहन ऐं साईं सुहारा याद पिया माशाल्लाह जी माशाल्लाह इलाही ख़ूबसूरत कलाम ऐं सुठो तव्हांजो आवाज़ माशाल्लाह सां आपन साहब तव्हांजी तरफ़ अॻियां वधंदसि ऐं मां चाहींदसि त आम माण्हू जा जेके मसला आहिनि उहे मसला कहिड़ा हुजनि था जिन जूं घणियूं शिकायतूं थियनि थियूं ॻणप खां घणा ई आहिनि ईमानदारी जी ॻाल्हाइजे त माण्हू पाण वेही ॾिसजे जी हा त जेकॾहिं हिकिड़ो आम माण्हू ऐं पंहिंजे पाण खे उन सांचे में विझी ॾिसां वेही त एतिरा मसला आहिनि रोज़गार जा मसला आहिनि ऑफिसुनि जा मसला आहिनि ज़राअत असांजो जेको मुख्य मुल्क आहे बेसिकली उन जा मसला आहिनि हाणे त वरी महांगाई इन्फ्लेशन जा बि
एतिरा मसइला थी विया आहिनि जो आउं सम्झां थो त हिकु कहिड़े क्लास जे माण्हू खे बि वठो सवाइ हिकिड़ो चंद क्लास जेको आहे उनखे जेकॾहिं छॾे ॾियो त बाक़ी हर माण्हू जेको आहे परेशान आहे, हर हालत में परेशान आहे। ऐं इन में ऐं ॿारहा वरी बि पंहिंजे इदारे जी रुगो वेही नेकी करियां त मुनासिबु कोन थो लॻे, पर यकीनन को इन में ख़ुशी महसूसु थिए थी त घटि में घटि को हिकिड़ो अहिड़ो इदारो आहे त जेकॾहिं अव्हां वञो था उते त उते अव्हांजी दाद रसी थिए थी। बाक़ी इहा हक़ीक़त आहे, अव्हां जंहिं शोबे खे खणी अचो, असीं पंहिंजी पुराणी ॻाल्हि खां शुरू कंदासीं 1957 खां वठी करे त जे तालीम जी हालत वठो त अॼोके ॿार जेको आहे उन्हनि जा मसइला आहिनि, स्कूलनि जा मसइला आहिनि, टीचरनि जा मसइला आहिनि, उन्हनि जी पढ़ाइनि जा मसइला आहिनि, किताबनि जा मसइला आहिनि। मतिलबु अव्हां उनखे नाला वठंदा वञो ऐं मसइलनि में माण्हू जकड़बो वेंदो। ज़िंदगी हिकिड़े माण्हू जी जेका आहे उहा एॾी कशमकश में अची वई आहे जेका थिए थी। ऐं घणे हद ताणी ऐं वरजाईंदुसि वरी बि पंहिंजे इस्माइल साहिब जी ॻाल्हि खे त बिलख़ुसूस असांजी ॿहिराड़ी जेका न आहे उहा तमामु घणी आहे, उहा उन में बेइंतिहा मसइला आहिनि। शहर जे माण्हूअ लाइ असांखे लख इज़तूं आहिनि, असांखे उन जे लाइ क़दुरु आहे, असांखे उन लाइ ख़्यालु आहे, पर हिते जे पान जी नंढी दुकानु या को सिगरेट जो हिकिड़ो वेठो आहे त उनजो त गुज़र थी वञे थो, पर असांजे ॿहिराड़ी जे माण्हूअ खे अॼु उनखे उहा उजरत नथी मिले, उहा ॾिहाड़ी नथी मिले जंहिंमें हू अटो, खंडु, चांहि ऐं खीर वठी अची पंहिंजे औलाद खे खाराए। असीं बार बार पंहिंजी पुराणियूं ॻाल्हियूं कंदासीं त शायदि तव्हांजे नाज़रीन खे इहा ॻाल्हि नापसंदि अचे, पर हक़ीक़त जा तव्हां इस्माइल साहिब वारा वेठा आहिनि, हिननि जो तालुक़ बि माशाअल्लाह उन ज़िले सां आहे जिते ठेठ ॿहिराड़ी आहे, जिते सभा एंड आहे, कंहिं हिसाब सां आहे। असां उहो पंहिंजो दौर अखियुनि सां ॾिठो जिते ॿहिराड़ीअ में खीर जो विकिरो न थियो, असां उहा शइ ॾिठी आहे पाण। ऐं अॼु असीं ॾिसूं वेठा त जेके ग़रीब में ग़रीब माण्हू आहे उहो बि 1 किलो खीर जो खपाए, तंहिंखां पोइ अटो वठी पोइ थो अचे। हाणे मूंखे ॿुधायो जेकॾहिं अव्हांजा इहे मसइला हुजनि, इतिसलो हुजे, इन ते मूं शायदि पहिरीं चयो त वेलफेयर स्टेट खे प्रैक्टिकली अचणो पवंदो। वेलफेयर स्टेट जो कंसेप्ट ते अमल दरामद लाज़मन आहे, तॾहिं अव्हांजो जियापो थी सघे थो, न तव्हांजो जियापो ॾाढो मुश्किल। सही, बिल्कुलु बिल्कुलु ठीकु आहे। वधीक पाण ॻाल्हायूं था। कुंवर साहिबु, थोरो मां चाहींदसि त असां जेकॾहिं पाणीअ जी ॻाल्हि कयूं था, सतलज, रावी, झेलम, माना हिकिड़ो रूट त सॼो कनेक्टेड ई आहे, पर वरी जीअं बदीन जो ज़िक्र कयूं था, आख़िर ताईं पाणी बिल्कुलु कोन थो पहुचे। माण्हू हक़ीक़त में तमामु घणो मुश्किल में सर्वाइव करे रहिया आहिनि सिंध जा माण्हू। पाणी भला सेव कीअं थी सघे थो जॾहिं एनवायरमेंटल डे जी ॻाल्हि कयूं था, ऐं वरी असां जेको आहे रूट कॉज़ ते पहुचूं था त असांखे पाणी बि बचाइणो आहे। जी जी, तव्हां ज़बरदस्त ॻाल्हि कई आहे, पर असां इन ते बि अचां थो, इन असांजो पूरो मोटो आहे आइडिया। जी, साईं गुलाम रसूल पिण साहिब जेका ॻाल्हि सिंध जी जेका ॿहिराड़ी जी जेका दर्दनाक सूरताल बयानु कई आहे, त इहो वॾो इशू आहे हिन वक़्त में, छो जो हिकिड़ो त अर्बन टू रूरल माइग्रेशन, रूरल टू अर्बन माइग्रेशन थी रही आहे, माण्हुनि जी नंढपण थी रही आहे। ऐं ॿियो जेको असां हिकिड़ी वॾी ॻाल्हि करियो त औरतूं जेके असांजो फुटी जो चूंडो कनि थियूं, त उन्हनि जूं जेके रत जे जुज़नि में बि पेस्टिसाइड जा जेके माना रेज़िड्यूल्स हुआ, त उन्हनि मायुनि जो जेको तव्हां हिन वक़्तु बि ॾिसंदा न हालत, तव्हांजी चमड़ी जो स्किन जी बीमारी वधीक आहिनि। त इहो जेको साइकिल आहे त माण्हू जेको पेस्टिसाइड यूज़ करियूं था असीं पंहिंजे हिन ते भाॼियुनि ते, त इहो वरी असीं खाऊं था त असांजे जुज़नि में बि शामिलु थियनि थियूं, जानवर जेके खीर ॾियनि था उन्हनि जे जुज़नि में शामिलु थियनि थियूं। ऐं हिन वक़्तु तव्हां ॾिठो त सिंध में असांजूं जेके ॿार आहिनि उहे यकदमि बलूगत में था अचनि, ऐं उहो उनजा बि इलाही रीज़न्स आहिनि। पर तव्हांजे आउं पर्टिकुलर क्वेश्चन ते ईंदुसि त पाण वटि सिंध में ऐं जॾहिं हिकिड़ो त पाणी जे हवाले सां हिकिड़ा त इंटरनेशनल इशूज़ आहिनि पाणी जा, ट्रांस बाउंड्रीज़ जेके इशू चऊं था, ऐं ॿिया आहिनि इलाइक़ाई तकरार, जीअं सूबनि जे विच में पाणी जा तकरार, माना पंजाब ऐं सिंध जो जेको मेन तकरार आहे, पंजाब असां खां वधीक पाणी खणे थो। टियों वरी असांजे अंदरि सूबनि में पाणी जो तकरार, त सूबनि में जेकॾहिं असां सिंध जी ॻाल्हि कंदासीं त पाण वटि जेके 14 मेन जेके माना कैनाल आहिनि, 3 बैराजिस आहिनि, ऐं उन में 1400 असांजूं शाखूं आहिनि जेके डिस्ट्रीब्यूट चऊं था, ऐं 40,000 खां मथे वाटर कोर्सिस आहिनि। तव्हां जेका ॻाल्हि कई त हिन वक़्तु बि सिंध जूं जेके माना टेलेंट जेके पुछड़ वारा इलाइक़नि में पाणी नथो पइजे,
ठीकु आहे। उनजो मेन रीज़न इहो आहे त हिकिड़ो त असां वटि जेको सो माना सिस्टम में मथां खां पाणी घटि पियो अचे ऐं हिन वक़्तु बि सिंध पाणी जी तमामु घणी शॉर्टेज भोगे रहियो आहे, छो जो मथां खां असांखे जेके वेठल आहिनि मथे जेके हाणे उनजी वधीक ॻाल्हि कंदे इलाही डेग थी वेंदी त असांखे उहो पंहिंजे हिसे जो पाणी न पियो मिले, जेको 91 एकड़ वारो जेको बाक़ाइदा बाबा डेल्टा खे मरण न ॾियो ऐं हीअ रामसर साइट आहे त ऐं समुंड ज़मीन पाईंदो पियो अचे, हिकिड़ो त इहो आहे। हाणे पाणी जी खोट तमामु वधी वई आहे ऐं नतीजो इहो थियो आहे त गुरबत बि उन में वधी आहे। बिल्कुलु साईं जेका ॻाल्हि कई त माण्हू वटि माना हाणे जॾहिं रोज़गार जॾहिं तव्हांजी ॿाहिराड़ी ज़रायत ते दारोमदार रखे थी ऐं तव्हांजे जेके शहरनि जी इकोनॉमी खे बूस्ट ॿाहिराड़ी जी इकोनॉमी करे थी त तव्हांजी शहरनि जी इकोनॉमी वेही रहंदी अॻिते हली, जो छो जो ॿाहिराड़ी ते तव्हां तवजा न ॾींदो त गुरबत ॿाहिराड़ी में वधी आहे। ऐं जेका वर्ल्ड बैंक जी रिपोर्ट आहे उन में हू जेका ताज़ियूं रिपोर्टूं आहिनि उनमें 44% जेके से हो माना 45% जेका हींअर ॼाणाई आहे, पर इहा हुन रिपोर्ट ॼाणाई आहे पर असल उहो 60% खां मथे गुरबत जी लकीर खां माण्हू ज़िंदगी गुज़ारनि पिया। त पाणी खे बचाइण जे लाइ असांखे फोकस करणो पवंदो त असां वटि हींअर अवेलेबल पाणी पर कैपिटा कंज़प्शन माण्हू जी केतिरी आहे, छो जो 1947 में असांजी पर कैपिटा कंज़प्शन तमामु जेका असां माना घटि हुई, पर असां वटि पाणी जो जेको असां माना मुक़दार वापर मिक़दार में हो। त हाणे पॉपुलेशन जो प्रेशर जेको वधे पियो उन खे फेस करण जे लाइ पाणी ज़रायत लाइ खपे, पाणी इंडस्ट्री लाइ खपे, पाणी इंसानी वाइपे लाइ खपे, पाणी परंद चरंद लाइ खपे। त हाणे इन हवाले सां पाणी जे बचाव पहिरीं त असांखे हाई एफिशिएंट इरीगेशन सिस्टम ते वञिणो पवंदो, त पाणी बचाइण वारा जेके तरीक़ा आहिनि उन्हनि ते फोकस करिणो पवंदो त कीअं। ॿियो असांजे बिहेवियर खे चेंज करिणो पवंदो, त पाणी जेको आहे जेको असां बोतल वठंदा आहियूं अधु पी अधु उछलाए हलिया वेंदा आहियूं, या घर में जेकॾहिं असीं विझंदा आहियूं त पाणी तमामु घणो इस्तेमालु कंदा आहियूं असांखे उन। ऐं ॿियो असांजो जेको वेस्ट वाटर आहे उन जे लाइ जेके 4 जेके आर आहिनि माना रीयूज़ रिसाइकल उन ते कयो वञे, छो जो असांजो पाणी वेस्ट तमामु घणो पियो थिए ऐं उन ते असां ज़रायत बि करे सघूं था। ॿियूं शयूं तव्हांजो रुगो हैदराबाद जो वेस्ट एतिरो आहे उन ते तव्हां भाॼियूं करे सघो था, उहो उन खे ट्रीट करिणो आहे, इंडस्ट्रियल वेस्ट खे ट्रीट करिणो आहे पाणी जेको आहे। ऐं ॿियो जेको असांजो जेको बरसातूं अचनि थियूं दुनिया में ड्यू हार्वेस्ट थींदी आहे, माक जेका शबनम उहा हार्वेस्ट थींदी आहे। हींअर मूं का मूवी ॾिठी पई दुनिया में जेको असां वटि ही फॉग आहे न फॉग उहा बि हार्वेस्ट थिए थी, उन ते भाॼियूं थियनि थियूं। त अहिड़े नमूने असां वटि जेके बरसातूं पवनि थियूं त थर में पुराणे ज़माने में माण्हू पंहिंजा टोबा भरे रखंदा, जॾहिं बरसातूं पवंदियूं त छित वारो पाणी टोबनि जी सूरत में हेठि रखंदा हुआ ऐं उहो वञी सॼो साल पिया इहो पाणी वीचारा हलाईंदा हुआ। ऐं असांखे पाणी जे लाइ माना रिज़र्वाइर्स जेके आहिनि उन्हनि ते फोकस करिणो पवंदो। मिसाल तव्हां नाकारूंजर ते वञो त उते नंढा रिज़र्वायर ठहिया आहिनि, उते पाणी रिचार्ज थियो आहे नंबर 1। नंबर 2 असां वटि जेके नेचुरल वाटर वेज़ आहिनि उन्हनि खे बहाल करिणो पवंदो ऐं उन्हनि खे बचाइणो। उते पाणी सिंध में ऐं उन खां पोइ जेको असांखे जेको सो पाणी जे बचाइण जे लाइ असां वटि 1208 खां मथे वेटलैंड जेके ढंढूं ऐं ढोरा हुआ उन्हनि ते माण्हू कब्ज़ा करे छॾिया आहिनि या सुकी विया आहिनि, त उन्हनि खे बचाइण जे लाइ बि असांखे पाणी खे उन्हनि खे फ्रेश पाणी ॾियणो पवंदो, छो जॾहिं इहे ढंढूं ऐं ढोरा आहिनि इन्हनि सां बि गर्मी घटिजे थी, हिकिड़ी एकालॉजी बहितर थिए थी, माण्हू जो रोज़गार जो ज़रियो आहे, मच्छी थिए थी, माखी थिए थी, उन्हनि में पन में जेके ॿियूं तमामु घणियूं शयूं थियनि थियूं, पन जेका उहा बि कमु अचे थी। त अहिड़े नमूने जेको सो माना ॿूर थिए थो त असांजो जेके ढंढूं ढोरा आहिनि उन्हनि खे वरी आबाद करिणो पवंदो उन्हनि खे, छो जो असां वटि सिंध में बि कुझु अहिड़ियूं 6-7 ढंढूं आहिनि जेके रामसर साइड न आहिनि, त उन्हनि ते बि असांखे फोकस करणु पए। हींअर तव्हां मंछर जी पोज़ीशन ॾिसो पॉल्यूटेड थी वई आहे, तव्हां हमल जी पोज़ीशन ॾिसो, तव्हां कींजर जी पोज़ीशन ॾिसो, सॼो इंडस्ट्रियल वेस्ट वञे पियो। त इन खे बि असांखे फ्रेश वाटर जेको आहे इन ते फोकस करिणो पवंदो। ॿियो जेको जर असांजो ख़राबु पियो थिए, जेको असांखे माना डंप कंदा रहूं था, त जर जे पाणी खे कीअं असां जेको असां माना बचायूं। ऐं बेताशा असां सोलर पंप हींअर वक़्तु इहा पोज़ीशन आहे, थर में अॻु में खूह घणा हूंदा हुआ, मायूं मर्द वञी खूह तां पाणी भराईंदा हुआ, पोइ वरी थोरो घणो हिकिड़ी लाइन लॻी, साईं वेठो आहे असांखे ख़बर आहे त ज़ियाउल जे दौर में थोरो हल्को फुल्को रोड वारो कमु थियो, बमन खां जुड़े जे दौर में पोइ पाणी जी लाइन मिठी अथई वई, माण्हुनि खे इहा ख़बर कोन्हे त नगर ते बि मिठो पाणी पवंदो सलामकोट ते, पर हाणे थरकोल जे करे मुख़्तलिफ़ जेके से माना वेड़ जियार मंझां ॿियनि हंधा पाणी पइजे थो। पर अॻे में खूह हूंदा हुआ, हींअर आउं विज़िट करणु वियुसि थर में त खूह माण्हू लटे छॾिया आहिनि, त मुंहिंजी छा कयूं, चईसीं सोलर पंप अची वियो आहे ऐं इहो सोलर पंप लॻायूं था
त हाणे उहो सोलर पंप जे करे पाणी जर जो जेको आहे उहो तमामु घणो हेठि वियो आहे। त असांजो जेको ग्राउंड वाटर जेको आहे उनखे रिचार्ज करण जे लाइ बि असांखे जेका दुनिया में टेक्नोलॉजी आहे बरसाति वारी उन ते फोकस करिणो पवंदो, असां पंहिंजो ग्राउंड वाटर खे रिचार्ज करियूं त उहो वरी कंहिं वक़्तु असांखे कमु अची सघे। ऐं अहिड़े नमूने अहिड़ा तरीक़ा अख़्तियार करियूं जंहिंमें पाणी जी बचति वारा, जंहिंमें असीं पाणी खे बचाए सघूं। ऐं ॿियो घटि असां वटि तव्हां ॾिसो त जेके वॾा माण्हू आहिनि न उहो कमंद ते घणो फोकस था कनि। हाणे कमंद डेल्टा क्रॉप आहे ऐं डेल्टा क्रॉप वधीक पाणी खणे थो, त घटि पाणी वारा जेके फसल आहिनि वर्टिकल फार्मिंग जेका आहे उन ते असांखे फोकस करणु खपे। त आउं सम्झां थो असांजे बिहेवियर में चेंज करिणो पवंदो ऐं गवर्नमेंट खे पंहिंजो जेको सिंध जो जेको ज़रई इलाइक़ा जेके आहिनि उनखे रिसोर्स नेशनल मैपिंग करणी पवंदी मौसमी तब्दीली जे हवाले सां, त बाबा कहिड़ा इलाइक़े में कहिड़ा फसल घटि पाणी ते पोखे सघजनि था। त आउं सम्झां थो त असांजी हिकिड़ी फिलासफ़ी हूंदी आहे त तव्हां भरी ॾियो था ऐं मुठि वठो था। असीं चवंदा तव्हां मुठि वारा फसल पोखियो, मुठि ॾियो भरी पैसनि जी वठो। त हाणे उन लाइ असांखे फोकस करिणो पवंदो। त आउं सम्झां थो त रेन हार्वेस्टिंग जेका आहे उन ते असांखे फोकस करिणो, उन पाणी बरसाति जो जेको ज़ाया तव्हां ॾाढा सुठा तरीक़ेकार ॿुधाया ऐं सुठियूं हिकमत अमलियूं हुजनि, हुननि ते सही तरह अमल दरामद थिए त यकीनन पोइ असांखे जेको आहे सो रिज़ल्ट बि उन तरह नज़र ईंदो। यकीनन कुझु वक़्तु लॻंदो ऐं ही को मैजिकल प्रोसेस त न आहे त हिकदमि सां सभु शयूं सही थी वञनि। उन ते कमु करिणो पवंदो ऐं गॾिजी कमु करिणो पवंदो। हुकूमत खां वठी आम माण्हू ताईं सिविल सोसाइटी सभु मिली करे जॾहिं ज़ाहिरी ॻाल्हि आहे कमु कंदा त ई कुझु फ़ाइदो असांखे थींदो। नाज़रीन, असां ब्रेक जी तरफ़ पहिरियों अॻियां वधूं था ऐं प्रोग्राम में साथ मौजूदु आहे बैठक प्रीमियम डस्ट जो। बैठक प्रीमियम डस्ट जो मतिलबु ख़ुशियूं यानी गॾिजाणियूं बैठकूं ऐं हिकु सची बैठक लाइ अहिड़ी चांहि ज़रूरी आहे जेका उनजी पंहिंजाइप सां हम आहंग हुजे। काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो सुबुह मेहराण। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में बैठक प्रीमियम डस्ट जो साथ मौजूदु आहे प्रोग्राम में। इन ई साथ सां प्रोग्राम खे वधीक अॻियां वधायूं था। जी नाले मिठो मैसर साहब, पहिरीं तव्हांजी तरफ़ अॻियां वधां थी ऐं चाहींदसि त नातिया कलाम मां पढ़ो त पोइ प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं। जी बिस्मिल्लाह। सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मदिन जंहिं मदीने में रहे थो रहमतुन वारो रसूल, तंहिं मदीने ते ख़ुदा जे नेमतुन जो आनुज़ूल, तंहिं मदीने ते ख़ुदा जे नेमतुन जो आनुज़ूल। वेझड़ो या दूर वेही पंहिंजे ॾोहनि खे ॾिसी, वेझड़ो या दूर वेही पंहिंजे ॾोहनि खे ॾिसी, सिर्फ़ नीलुनि ॾे निहारे जा सदागर सा क़बूल, तंहिं मदीने ते ख़ुदा जे नेमतुन जो नुज़ूल। ही ख़ूबी हुन मुल्क जी हिक मून पर मिड़नी ॾिठी, हीअ ख़ूबी हुन मुल्क जी हिक मून पर मिड़नी ॾिठी, कंहिं बि मेवे पाक जी हर फाक बि ॼण आहे फूल, तंहिं मदीने ते ख़ुदा जे नेमतुन जो नुज़ूल। ऐं कर फिटी गाही महेसर हल त साईं ॾे हलूं, कर फिटी गाही महेसर हल त साईं ॾे हलूं, ओ ग़ुलाम नबी हयाती हित गुज़ारण आफ़ज़ूल, तंहिं मदीने ते ख़ुदा जे नेमतुन जो नुज़ूल।
जै मदीने में रहे थो रहमतुन वारो रसूल तह मदीने ते खुदा जे नेमतुन जो आ नुज़ूल। सुभान अल्लाह जी, सुभान अल्लाह, माशाल्लाह माशाल्लाह। अच्छा आपन साहब माशाल्लाह सां तव्हां 34 पोस्ट तव्हां जूं रहियूं आहिनि ऐं मूं पहिरीं चयो त यू आर वेरी लकी, छो त घटि अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि जंहिंखे माशाल्लाह सां एतिरा उहिदा नसीब थियनि ऐं माशाल्लाह तव्हां ख़ूबसूरत अंदाज़ में पंहिंजूं ख़िदमतूं सर अंजाम ॾिनियूं आहिनि। स्टिल यू आर डूइंग माशाल्लाह, ॾाढो तव्हां सुठो कमु कयो पिया। सो जॾहिं कुंवर साहब ॻाल्हि कनि पिया पॉलिसीज़ जी, हलनि जी, तव्हां सम्झो था त पॉलिसीज़ सुठियूं हूंदियूं ऐं अमल थींदो त वाक़ई में असां वटि तब्दीली ईंदी? बिल्कुलु, इन में को शक कोन्हे। ऐं जेको पोस्टिंग जे हवाले सां ॻाल्हायां चओ ऐं जेका ॻाल्हि कई आहे, ऐं बरमला चवंदो आहियां हर हंधि त मूंखे अलाह एतिरो नवाज़ियो जेतिरो आउं लहा कोन, ऐं बरमला चवंदो आहियां। मतिलबु मुंहिंजी हुन में पंहिंजी का अहिड़ी काविश कान्हे। मूं यकीननि जिते बि नौकिरी कई हूंदी पंहिंजी नेक नियती सां कई हूंदी, उन में डेडिकेशन हूंदी, सुठो हूंदो, उहा उनजो अलाह रिवार्ड ॾिए थो, हिन में कोई शक कोन्हे। हूअ जेका ॻाल्हि थोरी असांजी पाणीअ जे हवाले सां कई असांजे इस्माइल साहब, उन में मूंखे इतफ़ाक़ थियो ऐं मूं उनखे वेझो ॾिठो। हिकिड़ी शइ जेका अञा ॿी आहे जेका बेसिकली अॻियां स्टेट खे ई करणी आहे, उहा आहे त असां बहिराड़ी ऐं असां एग्रीकल्चर कंट्री आहे, सॼो डिपेंड नथा करियूं। वाटर लाइनिंग हिकिड़ी अहिड़ी शइ हुई, मूंखे इतफ़ाक़ थियो जॾहिं आउं एग्रीकल्चर खाते सां कमु कंदोसि गॾु, असांखे सुठा ऑफिसर बि मिलिया, सेक्रेटरी साहिबान बि मिलिया, वज़ीर साहिबान बि मिलिया। त उन ज़माने में मुंहिंजे लाइ ख़ुशी जी ॻाल्हि बि आहे अव्हांखे ॿुधाईंदे त तमामु हिकिड़ो कॉम्पिटेंट डेडिकेटेड ऐं पंहिंजो माण्हू हो जेके ॿियनि सभिनी जॻहियुनि खां छॾे राइट नाउ उनखे त असाइनमेंट तमामु हिकिड़ी सुठी मिली आहे नवीद कामरान साहब खे, पर उनखे इंचार्ज कयो वियो CM सेक्रेटरेट में ख़ासि इन वाटर लाइनिंग लाइ, त भई हीअ अहिड़ी शइ आहे जिते इहा अव्हां जेतिरो वधीक कराईंदो त अव्हांजो आबादकार जेको आहे उते अचे। नंबर ॿी ॻाल्हि हुन सां गॾोगॾु इहा आई, अव्हां वटि माशाल्लाह काफ़ी मूं चयो त सवेरे त अव्हां जेके इनकम कमिश्नर बि रहियो आहियां, शुगर मिलूं आहिनि अव्हां वटि, पर वॾी ॻाल्हि इहा जंहिं ज़माने में असांजी मिल मालिकान सां ऐं आबादकारनि सां गॾिजाणियूं थींदियूं, उते असीं बरमला चवंदा हुआसीं त रॉ मटीरियल ॾियण वारा त असीं बहिराड़ी जा माण्हू आहियूं न, अव्हांखे जेसि ताईं असीं रॉ मटीरियल न ॾींदासीं त अव्हांजी हीअ मशीनरी त कंहिं मुंहिंजी कोन्हे, ॿाहिरां तव्हां कुझु शुगर केन ॿाहिरां इम्पोर्ट ई कोन करे सघंदो, इहो त रॉ मटीरियल असांजो ई आहे ऐं लिहाज़ा उते अव्हांखे फोकस करिणो पवंदो हर लिहाज़ खां, यानी वैराइटी वाइज़ बि, रिसर्च वाइज़ बि। सेम अप्लाइज़ के अव्हां जेकॾहिं टेक्सटाइल इंडस्ट्री जी ॻाल्हि था करियो त जे कॉटन क्रॉप अव्हांजो बम्पर नाहे त अव्हां उन में टेक्सटाइल अव्हांजी वेही रहंदी, ॿाहिरां किथां वटि पैसो वटि आहे कोन, अव्हां फॉरेन एक्सचेंज जे आधार ते केतिरो ॿाहिरां अव्हां कॉटन घुराईंदो ऐं उहे मेन शयूं आहिनि जेके उहे अहिड़ियूं आहिनि जेके इन में अचनि थिए, पोइ उन में यकीननि खे हिकिड़े हथ सां ताड़ी कान वॼंदी, उते आबादगार खे बि पंहिंजो रोल जेको आहे उहो पैदा करिणो आहे, वेलफेयर स्टेट ते गवर्नमेंट खे बि करिणो आहे, ऐं सभई जेकॾहिं हुन में ॿाह ॿेली थींदा त यकीननि इहा कंहिं नामुमकिन ॻाल्हि न आहे, इहा शइ अचीव करे सघे। एग्ज़ैक्टली सर, तव्हां बिल्कुलु सही चयो ऐं असांखे वक़्त जूं घड़ियूं बिल्कुलु बि इजाज़त नथियूं ॾियनि, सो आख़िर में मां मैसेज जी तरफ़ ई अॻियां वधंदमि। सो इन शॉर्ट तव्हांजो छा मैसेज हूंदो? आउं यकीननि इहो चवंदुसि, पहिरीं त आउं पंहिंजे इदारे जे हवाले सां चवंदुसि त माण्हू महिरबानी करे इन ॻाल्हि खे रियलाइज़ कनि त हुननि जा जंहिं बि क़िस्म जो ख़ासि करे मसइला आहिनि उन मसइलनि खे हल करण जी तरफ़ वधनि, घरनि में न वेहनि, उहो पंहिंजी सुजागी जी तरफ़ अचनि ऐं हुननि जे लाइ ॿई महकमा आहिनि, सूबाई लेवल ते बि आहे, मर्कज़ी लेवल ते बि आहे, अचनि निकिरनि ऐं सिविल सोसाइटी जी बि असां उन्हनि खे लाइ बि उनखे चवंदा रहिया आहियूं त महिरबानी करे अव्हां बि इहो मोटिवेट करियो माण्हुनि खे त माण्हू ॿाहिरि निकिरनि ऐं माण्हू पंहिंजा मसइला हल करण लाइ अॻिते क़दम खणनि। सही, ज़बरदस्त, ॾाढो सुठो मैसेज नाज़रीन ताईं पहुतो। थैंक यू सो मच, तव्हां आयो, तव्हां असांखे टाइम ॾिनो। जी कुंवर साहब, आख़िर में तव्हां खां माहौलियात जे हवाले सां ई मां चाहींदसि त अव्हीं मैसेज ॾियो असांजे तमामु व्यूअर्स खे, छा मैसेज हूंदो? वॾी महिरबानी, मुंहिंजो पहिरीं ॻाल्हि त असांखे साफ़ तवानाई ते वञणु खपे, जीअं जेको सो असां जेको फासिल फ्यूल खे प्रोमोट पिया करियूं त बहितरु आहे त असां जेको सो ग्रीन एनर्जी जेका आहे, जेके अल्टरनेटिव एनर्जी चऊं था उन ते फोकस करियूं, जीअं असांखे सोलर वारो सिस्टम आहे उनखे बहितरु करियूं ऐं उन सां गॾोगॾु विंड एनर्जी ते फोकस करियूं ऐं उन खां पोइ ग्रीन कारोबार्स ते फोकस करियूं ऐं गॾोगॾु जेका ॿेलनि जी जेका बहाली आहे उन ते तवजो ॾियूं ऐं क्लाइमेट चेंज जे हवाले सां जेको असांजो क्लाइमेट चेंज जो जेको पॉलिसी आहे उनजो हिकिड़ो बहितरु इम्प्लीमेंटेशन प्लान ठाहियूं, छो जो इम्प्लीमेंटेशन प्लान जी खोट आहे ऐं अहिड़े नमूने असांखे यूथ खे अवेयर करियूं
ऐं क्लाइमेट एक्शन ग्रुप ठाहियूं, यूनिवर्सिटी जो यूथ आहे या जेको सो कॉलेज जो यूथ आहे या स्कूल जो यूथ आहे, ऐं गॾोगॾु असांखे जेको निसाब में तब्दीली आणी पवंदी। निसाब में माहौलियात जे सबक़नि खां अलावा क्लाइमेट चेंज जो बि जेको सो माना लेसन जेके ॾिना वञनि, ऐं गॾोगॾु असांजे माण्हुनि खे बि आगाही वारा प्रोग्राम शुरू कया वञनि। तव्हां टाइम घटि आहे, तजवीज़ इलाही आहिनि, पर आउं सम्झां थो त इन ते असां फोकस कंदा। ई व्हीकल्स जेके आहे, ई व्हीकल्स जेके माना इलेक्ट्रॉनिक व्हीकल्स ते बि असीं फोकस कंदासीं, बहितर रहंदो। ऐं प्लस जेको सो माहौल खे बहितर करण जे लाइ असीं वण त लॻायूं था, पर वण जी मालिकी केरु कंदो? ऐं सम्झां थो त हर यूनियन काउंसिल फोकस करे पंहिंजे एरिया में हिकिड़ा मॉडल जेके से माना पंहिंजे इलाइक़नि खे ग्रीन करण लाइ हिकिड़ा प्रोग्राम शुरू करे त वधीक बहितर आहे। ज़बरदस्त, तमामु सुहिणे अंदाज़ सां तव्हां ॻाल्हायो आहे ऐं तव्हांजी बि महिरबानी, तव्हां आयो इस्माइल कुंबर साहब, तव्हां असांखे टाइम ॾिनो, सुहिणे अंदाज़ में असां जेको आहे प्रोग्राम नाज़रीन ताईं पहुचाए सघियासीं। नाले मिठो मैसर साहब, तव्हांजी महिरबानी, तव्हां आयो, तव्हां असांखे टाइम ॾिनो ऐं जी तहरीम सां गॾु मौजूदु रही। तहरीम, थैंक यू सो मच, तव्हां असांखे टाइम ॾिनो। सभिनीनि महिमाननि जी आउं शुक्रगुज़ार आहियां। नाज़रीन, पूरे प्रोग्राम सां जेको साथ मौजूदु रहियो आहे, उहो साथ मौजूदु रहियो आहे बैठक प्रीमियम डस्ट जो। बैठक प्रीमियम डस्ट, ख़ुशियूं मतिलबु गॾिजाणियूं बैठकूं, ऐं हिकु सची बैठक लाइ अहिड़ी चाह ज़रूरी आहे जेका उनजी पंहिंजाइप सां हम आहंग हुजे। नाज़रीन, हिन स्पॉन्सरशिप सां ई प्रोग्राम जे इख़्तिताम जी तरफ़ आउं पहुती आहियां। मूंखे ॾींदो इजाज़त, मुंहिंजी इंटायर टीम खे इजाज़त ॾींदो, मुंहिंजे आयल मुअज़्ज़िज़ महिमाननि खे इजाज़त ॾींदो, पंहिंजी दुआउनि में रखंदो यादि। अल्लाह निगहबान।